ए ठकरई, चल गा। घर में पूरा खेती किसानी परे हे। एक तो ए साल पानी नइ दिस। हमर कोती ले पानी बंद कर दिस, गुम्मर बांध के पानी नइ दिस। अब पानी कांजी बंद कर दिस तो रबी फसल घलो बंद हो गे हे हमर मन के। तो खेती किसानी में बड़ा मुश्किल आ गे हे। तो जांव घर डहन, घर डहन का करथे, कहाँ ठकरइन हस वो? ए ठकरई। देख ले, ये हमर घर के सियान ला देख ले दाई। जब ले हमर गांव में ये सियानी करत हे, तब ले रात दिन का कुकुर बरोबर किंजरत आवत हे। कहूँ कि ये ती आथे, वो ती जाथे, कोन कहाँ जाथे, कहाँ आथे, भगवान जाने वो। ये ठाकुर! अरे मैं इही करा हूँ भाई, मैं तोला पहिली चिल्लाय हूँ, त तेह चिल्लात हस। आज मड़ई मेला के दिन हे, अई पूरा देवता धामी मन आय रहिन हे, अउ काम लगे हे वो काम। अब काम ला काम असन करबे, गांव के सियान अस तो सियानी करबे, त कहूँ करा बइठे चूठे बर लागथे, है नी? अउ सब अइसन बात हे। तुहीच ला गांव के सियानी नी थाम दे होही वो। अब इहाँ कतको झन आदमी हावे, सियानी करत हे, शीतला माता के सियानी करत हे, जितना हावे जगह जगह सियानी करत हे, वहू मा थोड़ा बहुत घर कुरिया ल घलक देखत होही। त उंकर बात ह अलग हे वो, सब झन ला, कोनो ल नाचा वाला ल देखना हे, कोनो ल देवता ल देखना हे, कोनो ल गांधी मैदान डहन जाना हे, कोनो ल बस स्टैंड रहना हे, सब करा अपन हिले हिले लगे रथे वो। अब तुमन एक ठन समूह भर ला चलत हो, त काला जानहू, अउ हमन सब ला चलत हन। ये दे अइसन बात। तोला ये कहत हूँ, पौरे साल बोर ला करवाय हस। अब 3 एकड़ खेत में तें धान ला बोए हस, 3 एकड़ धान ला तें बोए हवस, त सबो धान ह परिया परे हवे, टपरा असन ओला कहीं करस, त अइसने थोरे बनही वो। त ये बइला चरवाहा कहाँ गे हे त? वो ह ना भैंसी ले ढीले हवे हिड़ा। वो चनहा तरिया पार दाते जाके ओला भेजे हवं। अब वहू कइसे रंग के हमर वो चरवाहा दई भगवान जाने वो। जा तो पहिली पता लगाबो। मैं चल, मैं पता लगा के लानथों, मैं जाथों। ए, बइला चरवाहा हस का जोई? ए, बइला चरवाहा हस का जोई? अरे टहलू हस का गो? अरे टहलू हस का जोई? गरियाबंद में अकेला मिहीच लगे हंव, कोई मालिक इहाँ नौकर नइ लगे। काबर? सबला तो चावल मिलत हे, चना मिलत हे, नमक मिलत हे, फ्री जसन समझ। अब ये होटल में गदगदा खात हे, कभू चिकन बांटत हे, कभू सादा बांटत हे, नहीं जी, नांगा बूढ़ा वाला। अउ ठाकुर ह मोला रात दिन चिल्लात हे ना, आरो देत हे ना, चलथों ठाकुर घर तरफ। ए, टहलू हस का जो? ए, पाँव परत ठोकुर। खुशी रह यार, खुशी रह। ये का हाल बना रखे हस यार तें? कइसे? ठुकराइन कहाँ हे? ठकराइन घर में हावे गा। कइसे? अब ये सौंजिया हे, निहरे हे तें। हाँ, ये सौंजिया हे यार। हाँ, ये टहलू। पाँव परत हों ठुकराइन। ये कहाँ गे रहे बेटा? ये अब्बड़ जुवार के ये गली, ओ गली में बड़ मुत करावत हों गा। आजकल में वो तनी जाथों वो। कते का? केसो डार दहा। का बात हे? मड़ई मेला में अभी बंद हो गे हे वो, हाँ। बंद हो गे हे? त? लेकिन मोर बर चुपे चुप मिल जाथे। आप ब्लैक में मिलथे जी? पहचान के ना जी। अच्छा। हाँ। त तें कहाँ गे रहे त जी? हैं? कहाँ गे रहे त तें? केसो डार तो कथों गा। अच्छा, सुन ना। हाँ। मैं तोला एक ठो बात पूछूं कहत हों। कइसे? मैं आज तक के देखे हों। हाँ। हर आदमी ल देखे हों। अच्छा, अच्छा। भाई, ये का कथे ते चड्डी ला खाल्हे में पहिनथे, अउ ये पैजामा ला ऊपर में पहिनथे, ये कुर्ता ला ऊपर में पहिनथे, अउ बनियाई ला खाल्हे में पहिरथे। लेकिन तें एक अइसे आदमी अस। ये टहलू। कइसे? ये सियान कहाथे, ये तो बने बात हे। कइसे बात? ये हमर बस्ती में तो हमला शर्मिंदा करवाबे गा। का बात? नौकर जिसने बात हे, तिसने पहिनथे कहिके। हाँ। अब ते इसने पहिनबे बेटा, उसने मत पहिने कर गा। अतेक बड़ बड़ मंडल मंडलीन कहात लागे। लागे। एकर मतलब ला समझहू तब। लेन बताबे तब। ए, ये मन का कहाथे मैं जानहूँ एकर तकलीफ ला। कोन आ गा? चड्डी अउ बनियाई। आई। ले पइसा ल देन दे, ले लेता हूँ। पइसा ल झोंक ले ले। ये चड्डी अउ बनियाई का कहाथे मैं जानहूँ। का कहाथे? ये मन कथे। हाँ। जब पाबे तब कतका दिन होगे हमन ला जनम ले, हमन थक गे हन भैया। हमेशा, हमेशा हमन भीतरीच में रथन, हमन तरीच में रथन, हमन तरीच में दंदियात रबो। चड्डी कथे गा? चड्डी कहाथे, बनियाई कहाथे। दाई। अतका बड़ संसार, हाँ, कइसे हे, गरियाबंद के मड़ई कइसे हे, हम देखे नइ हन। रात दिन हम भीतरी में खुसरे रहन, त चड्डी बनियाई मन अब्बड़ रोइन। मैं केहेंव इकर, तोर करा गा? मोर करा। ये दाई। इकर पुकार ला सुन के सही बात हे। एमन देखेव ना, हाँ, उसनाय असन होगे रिहिसे। तब एमन ला मैं ऊपर में लाए हूँ भैया, एकर कल्लई ल देख के समझहू तब तो। बहुत बढ़िया बात है यार। सही बात है टालू। हाँ। सारी दिन ना। असकटा गे हे बिचारा मन हा। है ना, भीतरी तो है, अब आठों काल बारहों महीना। हाँ, वो बिचारा इते तीनों झन ला पैसा दिस हे गदगद ले। जय लिमही माता, मोर संगवारी नाच पार्टी के ओर से बहुत बहुत धन्यवाद। अब ओला कछु सुनाएच ला लागही ना भैया। चल। अरे, एती जाथों त ओती जाथे, ओती जाथों त कोती, एती जाथों त ओती जाथे, ओती जाथों त ओती। ओ नजर के जादू मंतर मारे मोला ओ, मोला झुलटू राम बना दे, मोला झुलटू राम बना दे। तोर जवानी के नशा मोला, गांजा पिए मैं तोला तोला। तोर जवानी के नशा मोला, गांजा पिए मैं तोला तोला। का कहंव मैं हा काला बतांव, एला बलावंव कि ओला बलावंव। का कहंव मैं हा काला बतांव, एला बलावंव कि ओला बलावंव। आरी ले गाँव के बारी ले गाँव, बारी ले गाँव के दुआरी ओ। आरी ले गाँव के बारी ले गाँव, बारी ले गाँव के दुआरी ओ। छत्तीसगढ़ के मोहनी मारी माटी ओ। मोला फोकटू राम बना। बंद कर लड़का। भैया जाते भैया। त कइसे कइसे बात हे? ये दे नौकर ल अब्बड़ चिल्लात रथो। सुना। छोटे, छोटे कहाँ गे हे? अइसन बात हे टहलू। कइसे? मैं तोला अइसन कथों। कइसे? तोला बचपन के हम घर में राखे हन। राखे हो। अउ सुनत रह, अभी फोन में आ रहिसे। हाँ। हमर घर बाबू अवइया हे वो। बाबू अवइया हे? हाँ, बाबू अवइया हे का? फटाका बर जात हों। काय फटाका बजात हे? बाबू अवइया हे का? अरे, एकर बाबू नइ आय जी। काकर, तोर ही? मोर बाबू नइ आय, हमर छोटे भाई हे यही गा। कहाँ गे हे? वो रायपुर गे हे ते हा। हाँ, वइसने नइ कहा तुमन बाबू हे। अइसन बात हे टहलू। कइसे? अपन के देवर ला। हाँ। अपन के देवर ला भौजाई मन हा बाबू कथे। हाँ भाई। त हमर बाबू ह ना पढ़त हे रायपुर में। अच्छा, अच्छा। ते ह ना अपन फारम भरवा के ना, हाँ, ऑफिस आवत हे बेटा। अइसे? एकर अइसे कर, मोर देवर हा। हाँ। बरोबर का कथे, मोटरा गोटरा पेटी पेटी ल बोहे नइ हे। बोहे नइ हे। धरे नइ हे। बेग ला। यो सुखियार हे। हाँ भाई। एकर ले हमर घर ले मोटरसाइकिल धर ले बेटा। अच्छा। अब ये गरियाबंद में मोटर स्टैंड तक के जाबे जा। एव मस्त। यो मस्त मत का। अब देख, अपन रद्दा म आना हे, अपन रद्दा म जाना हे गा। अब अइसे करहूँ ठोकराइन, अपन रद्दा म आबे, अपन रद्दा म जाबे कथस। हाँ। ओ मन हा सड़क में रेंगही ना, त मैं पई पई में बेशरम त नइ रेंगहूँ। वाह, वइसन बात नो हे गा। कइसे? कतको का कथे मंदहा रथे, कतको गंजाड़ी रथे। हाँ। अगड़म बगड़म गाड़ी चलाथे बेटा, ओला कहत हों गा, अपन रद्दा म आबे, अपन रद्दा म जाबे कहिके। ये सेल्फ वाला गाड़ी हे। हाँ। गाड़ी मोला जानथे, मैं ओला जानथों। पेट्रोल उरक जाथे तभो ले चलथे। वाह, कइसे चलही उसने? पहचान के गाड़ी, पहचान के ड्राइवर। ते ना, हाँ। ते जल्दी जा बेटा, मोटर स्टैंड तक के रईपुर ले ना, पहला गाड़ी में आत होही टाहलू, हाँ। मोर देवर, जल्दी आन लेबे जा। ए मस्त। ये जो फोन कर रहिसे, वो रायपुर ले निकल गे हे, अउ ते बस स्टैंड में जाओ, जल्दी ला। अइसे, चल भाई। ए ठकराइन, मैं खेत डहन जात हूँ, ते घर में रह। ये दे, हमर छोटे मालिक हा रायपुर में पढ़त हे। आज के पहला गाड़ी म आनेच पर हे। चल, ओकरे इंतजार करथों बस स्टैंड में। बस स्टैंड में बइठ के ओकरे इंतजार करथों। चल, ये दे, फेर जात रहेंव, का होगे? आई अंते के रवैया नो। वाह, वाह, वाह। ये दे, ये दे, ये दे। धंवरपुर में रथे गा। वाह, वाह, वाह। ये बघेल भैया हा। हाँ। आई मोला बला के दयालु हा। 20 रुपया के नोट। ये लागे रहिथे दीवाना, तोरो बर मोरो मया। लागे रहिथे दीवाना। रहिथे दीवाना, तोरो बर मोरो मया। लागे रहिथे, ओ लागे रहिथे दीवानी, तोरो बर मोरो मया। लागे रहिथे। ए टालू, आय? ये आमा लगाए ओरी ओरी गाज तेरे। जय हो। ये आमा लगाए ओरी ओरी गाज। नैया का भइगे। ये जांवर जोड़े भैया, ये भैया, लागे रहिथे दीवाना, तोरो बर मोरो मया, लागे रहिथे, लागे रहिथे दीवाना, तोरो बर मोरो मया, लागे रहिथे, ओ लागे रहिथे दीवानी, तोरो बर मोरो मया, लागे रहिथे। का करबे गा, पहाती के बेरा में रात उतरथे, तहन कई ठन भलवा उतरथे। अब भलवा मन तेंदू खाए म उतरत जात हे। चलो जाथों भाई, छोटे मालिक अवइया हे। ए दे, रान बस स्टैंड में इंतजार करथों। हाँ, मिथिलेश यादव धवलपुर वाले की ओर से 50 रुपया पुरस्कार मिले, तो मोर संगवारी नाचा पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। अब वो का कथे गा? हाँ। ये कर भरे करेला बैरी। हो। ये कर भरे करेला बैरी। वाह भाई। आई तरे मा मिठाथे। हाँ। आई कर भरे का बैरी, ये तरे मा मिठाथे। ये गोंदली लहसुन छुनुन चाया हाथी है राजा तेरे बकरी के लाल मिर्चा लइका ला रोवाथे। पहला गाड़ी म आनेच पर हे। देख तो भगवान, मोर देवर ह खबर भेजे हे। मैं पढ़ के आत हूँ भौजी, मैं फारम डला डारे हूँ नौकरी के कहिके ना। अब मोर टहलू ल भेजे नौका ल कहियो अमरही दाई के नी अमरही, वहू तो चकचकहा बहुत बहुत के घला खा रे वो हमर नौकर हा। एक आध झन चकचकहा रबे तभो बनथे, सबो सिधवा सिधवा रहे नी बने। हेलो। हेलो। प्यार झूठा सही दुनिया को। किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, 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 आजा। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, किसी और से मिलने के बहाने आजा, किसी और से मिलने के बहाने आजा। आनेच पर हे, आ गए ऐसा लगता है। ये तो भैया भाभी ल फोन लगा रहे हों कि मैं, मोर पढ़ाई हो गे, रायपुर ले आत हों, गरियाबंद के बस स्टैंड में रहे, अइसे कहे हों तो कोई दिखत नहीं हे, कोई नहीं भेजे हे का? ये छोटे मालिक के आँखी का नहीं दिखे का? सामने में बैठा हूँ। चलो, कोई सामान उठाने वाला देखथों, कोई कुली कबाड़ी। हाँ, कोई सामान उठाने वाला हो का जी? कौन है जी? हल्ला शांत करके हल्ला करो। हाँ, कोई सामान उठाने वाला हो का? कौन है जी? कौन है? मेरे को सामान उठाने वाला बोल। कौन हो? अरे, सामान उठाने वाला का कहा जी? अरे, कितना दोगे बताओ? कितना दूंगा? अरे, सामान को देख लो, उसके बाद बोहनी मंगना जी। यही है सामान? हाँ। कितना दोगे? अरे, 50 रुपये दूंगा। 50 रुपये में नहीं बनेगा। तो? 20 रुपया दे देना। हाँ, चल ठीक है, 20 रुपये दूंगा, चलो। बन जाएगा? हाँ। दे दो। सामान दिखाओ। ये सामान है भैया सामने में। 10 रुपये तेरे तरफ से। अच्छा, धवरपुर वाला मिथलेश भाई के ओर से 10 रुपया के नकदी, हमार पार्टी के ओर से सुख सीखा। ये दे, ये दे मोर सामान। अउ अतका अतका म लेगबे के पैसा लेबे कथे। मैं उकर घर के नौकर, मोला नहीं पहिचानत। आजकल कोई आदमी मन पढ़थे लिखथे, सिटी जगह, शहर जगह म चल देथे, पढ़े लिखे मन नहीं पहिचाने दई। मोला नहीं पहिचानत हे खुद के ला, बचपन के कमात हों। पाँव परत ठाकुर भैया। अरे खुश रहो, खुश रहो। कोन हस जी? मोला ते कुली कथस जी। अरे सामान उठाने वाला चिल्लाए तो। बड़े मालिक किहिस, छोटे अवइया हे रायपुर से। अइसे का? ते बस स्टैंड में जा, ओकर सामान ला ले आबे किहिस। अच्छा, ते टहलू हस जी? ए, त का दूसरा हों जी? अरे, ये कौन सा एंटीना लगा ले हस ते हा? आय? कौन सा एंटीना लगा ले हस? ये एंटीना हा, ये हे के? का, ये जियो के? अरे, जियो के? हाँ जी। त तोला ले बर भेजे हे? हाँ। त बताथस नहीं जी टहलू, मैं हो घबरा गे रहेंव। ते घबरा गे रहे, तोर धुकधुकी हे। हाँ, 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 ठीक बढ़ गे रही तइसे लागे। हाँ, हाँ। ले चल, शहर जगह के रहवइया। हाँ, हाँ। ते तो गाना जानत होबे। वो जानहूँ नहीं जी, गाना वाना सब जानथों ना अच्छा, भैया। चल, गुनगुनात गाना वाना हाँ, गा, चल, ठीक, चल, चल। चल। चल, चल, ठीक। ते, मैं अगुवाऊँ? हाँ, चल, अगुवा ना। चल भाई, चल गाना शुरू कर। गोरी तोरे सुरता। ये काकर सुरता करत हे भाई? गोरी तोर सुरता कहाथे, हाँ, चल। चल टहलू, चल, चला। अच्छा, अच्छा, अच्छा। गोरी तोरे सुरता दिन रात सताए। वाह, वाह, हाँ भाई। मोला बइहा बनाए ना, गोरी तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए ओ, गोरी तैं दीवाना बनाए ना। गोरी तोर सुरता, गोरी तोर सुरता, दिन रात सताए ना। मोला बइहा बनाए ना, गोरी तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए ओ, गोरी तैं दीवाना बनाए ना। ठाकुर, ए ठाकुर। पहुंच गेन जी। अउ गा रते का जी? नहीं, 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 चल। चल, ठाकुर चिल्ला। गो। ए ठुकुर ठुकरई। यहू मन कहाँ नंदा जाथे? नंदा जाही का रे, नंदा जाही का? उही ल गरियाबंद वाला मन किहिन, छत्तीसगढ़ी नाचा ह नंदा जाही का रे? अब एला गरियाबंद के मड़ई में फेर रखे हे, मत नंदाय कहिके। त हमर ठाकुर ठकुराइन मन कतहा चल दिन। ठकुराइन वो, ओ ठुकराइन। कहाँ कहाँ जा रथे, उसनिंदा चलत हे। हेलो। ए, ठुकराइन। टहलू। आ गे बेटा। आगेन, आगेन, पाँव परत। हाँ, खुशी रह, खुशी रह गा। ए सामान ला रख दे। अउ छोटे वहा दे आगे हे। कहाँ हे? वो पानी दे दे। त घटा नहीं बलाते टहलू, कइसे रंगे तू डहरा देते हैं। पानी दे दे ना, कहीं कुछ खून डारे होही। ले, खुश रहो, भाभी, खुश रहो। बाहिर के जानवर असन गोड़ हाथ धोही त भीतरी दहाही। जा गोड़ धो ले। हाँ, हाँ, हाँ। अउ अंदर के भीतरी मा। ले चल, चल, हो गया। ए रे। अउ ठाकुर कहाँ हे? वो ना। भैया कहाँ हे, भैया? भेजे हूँ। आय? ये टहलू। हाँ। मोर देवर हे टहलू। कइसे? 2 साल में घर में आत हे। अइसे? 2 साल में घर में आत हे, मैं फिकर करत रहेंव टहलू। वाह। कोन जाने दई मोर देवर खात होही, का मोर देवर पियत होही। पियत होही। अइसे ओकर सुंदर रूपा चेहरा भाई, फिकर करे के बात नहीं हे, पढ़े लिखे हे होथेच। हाँ, सही बात हे। वो देरी। अतिक सुघर दिखत, अतिक सुघर वो। हाँ। ये गरियाबंद में कोनो नहीं होही। एकर सही। एकर सही। इतना जोरदार सुघर दिखत हे, एकर देवर हा कुकुर नहीं पूछे के लइक। का? हाँ, भैया, पाँव परत हों गा। हाँ, आगे मोतीराम। हाँ। हाँ, सब बढ़िया। हाँ, सब बढ़िया भैया। हाँ, सब बढ़िया, बढ़िया। हाँ, सब बढ़िया गा, मोर पढ़ाई वढ़ाई सब पूरा हो गे। अब काय छुट्टी में आए हों, डेढ़ दू महीना के छुट्टी में आए हों भैया। हाँ, ओला बताते रहे हंसते हैं। हाँ, हाँ। हाँ, बने लानिस गा सामान वामान ला? हाँ, सब बढ़िया बढ़िया लानिस। मैं टहलू ल पहचाने बर नहीं पहचानत रहेंव, लेकिन अपने बताइस। अरे, वो बचपन के राखे रहों, तोला तो स्कूल लेगे गा, वही हे गा। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, वही। मैं तोला बइठार के स्कूल लेगों। वो खानी तोर पहिरे पुहराय ठिकाना नहीं पा। ये काय जी? ता कते बेंच ला कदा लगाना हे, कइसे करना? ए, मैं हा पढ़े ते दंग रहि गेंव। ए छोटे मालिक के शादी हो गे हे। हाँ, वो तो बहुत पहिली कर डारे हों, ओला तो नानकुन रिहिस तब के कर दे हों जी मैं। तब के शादी हो टहलू, छोटेपन के? हाँ, ओला बचपनेच के करे हों जी, ओला तो मैं। ओकर आँखी उघरे रिहिस नहीं? अरे कुकुर बिलाई थोरे रे भाई, सुनत हस ना? हाँ। बात अइसे वो हा। कइसे? मोर माता पिता मन ना, हाँ, हाँ। एकदम बचपन में मोर बिहाव ल करिन। करिन। त मोतीलाल ह छोटे रिहिस। हाँ, हाँ। ओकर एक इच्छा रिहिस जी। अच्छा। कि एक झन बेटा के बिहाव ल कर डरेंव भगवान। भगवान। अब एकर बर मैं बाँचहूँ कि नहीं बाँचहूँ? हाँ भाई। त दूनों ल पाँच बीजा चौर टीक देतेंव। अइसे कहिके एकदम नानकुन रिहिस त पर्रा म ओकर भांवर कुमाए हन जी। अइसे? हाँ। त पाँच बीजा चौर टिका हे का? हाँ, टिका गे भाई। शादी ल जानत हे या नहीं? हाँ। अइसन बात हे बेटा। कइसे? ओ पइती ना तहूँ छोटे रहे, नौकर लगे तब, अउ बाबू घलक छोटे रहिसे, त ये सारी चीज ल ते जानत हस टहलू, त ये का का बात के चिट्ठी पत्रिका ये दे लेटर ल मैं सुने, ओकर ससुराली से लेटर आए हे। एती आ। आ तो सही, आ। एती आ। गोठ बात ला बंद कर, बंद करके गोठियाव। लिखना, समधी घर ले आए। लिखना, समाचार अवगत हो कि समधी राजा को जय जोहार, अउ समधिन को जय जोहार। समधी राजा, अपने बहू को लिवा कर ले जाइए, क्योंकि बहू जाने योग्य हो गए हैं, और साथ में मैं दो ड्रेस भेज रहा हूँ। तुंहर मन म डरे से लिखे। अब समधी सजन हे भाई, काबर नहीं भेजही वो? हेलो। हाँ भी, अच्छा सियान हे गा वो तो गा। समधी राजा के लिए, तोर बर। हाँ, मोर बर। समधी राजा के लिए एक ठो छाया। तोर बर लिखे। अरे, ओकर बर लिखे होही जी ओला। तोर बर, तोर बर। ये लिखाय हे भाई। मोर बर साया लिखे हे कथे। समधी राजा के लिए एक ठो छाया, अउ समधी रानी के लिए एक ठो चड्डी। अउ नीचे में लिखे हे। अउ का लिखे हे? आज तो समुद्र हे। अरे समुद्र नो हे, आज समझदार हे लिखाय हे। अरे, अरे। अब उसमें लड़की कटाने की क्या जरूरत? हाँ। तो बने बात तो हे यार, हाँ। है नी? हाँ। समधी के कहना हे कि तोर बहू ल तेहा लेवा के लेग जा भाई, त डोकरी ते जितना जल्दी होय मोतीलाल के तैयारी कर। ओला पूछ ले, बता ले, वो तो रायपुर ले आय हे। ए मोतीराम। हाँ भैया। सुनत भाई। हाँ। हमर माता पिता के बचपन में एक सपना रिहिस। का सपना? कि मैं दोनों बेटा के बिहाव कर देतेंव कहिके। मैं तो योग्य हो गए रहेंव, मोर बिहाव कर दिस। तो ते छोटे रहे भाई, तो तोर छोटेपन में मैं शादी कर दे हूँ। का मोर शादी कर दे हस भैया? हाँ मोतीराम, मैं तो शादी कर दे हूँ। त का होइस गा? तो वो समधी हे ना, हाँ। मामा जो हे ना, वो हा अपन बेटी ला लेवा के लेग जाव, अइसे कहिके खबर भेजे हे इहाँ। अइसे का? हाँ। तुंहर इहाँ के ला। अब तोला खुश होना चाहिए। खुश तो हों जी, अउ कइसे नाच डारों त? अइसे आजकल के मन देखथे तब पसंद करथे, तब शादी करथे, लेकिन माँ बाप हा, माँ बाप के बतौर ये अब देख टालू, हाँ। भैया भाभी मन जेन निर्णय ले हे ना, हाँ। वो अच्छा निर्णय होही। लेकिन मोर सपना रहिस। कइसे? कि मैं पढ़े लिखे आदमी, रायपुर के रहवइया। हाँ। मोरो सपना रहिस होही कि महूँ देखथेंव, परखथेंव, हाँ। बइठथेंव, गोठियाथेंव ओकर साथ। ओकर साथ गोठियाबे ना गा, अही तहन गोठिया लेबे। तब मोरो मन पसंद होतिस, लेकिन चल भैया भाभी के मन पसंद, मोर मन पसंद, ठीक हे ना? ठीक हे। अतकीच बात ला महूँ सोचत रहेंव भैया। हाँ। इच बात बर महूँ खुशी हों, अउ जाव बहू ला लेवा के ले आनो। ले आनो। ठकराइन, जितना जल्दी हो सके भाई, एकर बर व्यवस्था कर दे। हाँ, ओकर नाव जानथस तेहा? तुंहर इहाँ के भौजी के नाव ल जानथस? मैं कइसे जानहूँ जी? ओकर नाव ल मैं जानत हूँ। त मत बता ना भैया। शादी बखत गे रहे, ओकर नाव नैरा हे। हाँ? नैरा, अब तो नाव कातिक। चलो। सामान ला दो रे। सामान ला। हाँ। हाँ भाई। हाँ। दुरिहा के कारबार बेटा। तुंहर बर ना पूरा व्यवस्था जोर देथों, रोटी पीठा सब कर देथों गा। वाह, नहीं, सब रोटी पीठा जोर के ना तुम्हर भेजथों, जल्दी बिदाई करके आन लूँ गा, घर में अब्बड़ काम हे। त पीठा ल काबर जोरे कते कर रांधबो? अब भाई रोटी ल जोरी ते जोर दिस, पीठा ल कइसे करबो? हाय। वइसन नोहे गा, अइसन जुड़े रथे, नार अउ नारी कथे, साग अउ भात कथे। अइसे? अउ इला रोटी पीठा कथे बेटा, ते समझे कर गा। हाँ। ते डबल डबल दिखाथस ते। अइसे? चल, टालू। हाँ। ले चल, चल। अब देख, टालू, हाँ। कहीं ऊंच नीच होही बेटा। हाँ। हमर समधी सियान मन गा, सबो ल संभाल लो तुमन। ले ऊंच नीच होही त डामर गोली खा देबो। भाभी, टालूच ला बता रहे ना, टालू सब चीज ला जानत हे, मैं कुछु नहीं जानत हूँ, मैं पहली बार जात हूँ ना, टालू चल रहे। अरे जल्दी जा। एला दायां बायां के मालूम नहीं हे। ओ तरफ से, देवभोग तरफ से गाड़ी आत रही, बस आत रही ना। वइसन नहीं कहा टालू। हाँ। देख जी, हाँ। अलग-अलग समाज के अलग-अलग रीति रिवाज होथे, है ना गा? हाँ। तब हमन धुरू समाज के अन जी, हाँ। है ना? त हमर समाज के अलग रीति नियम होही, हाँ। त ओला सब ला ते बताबे कहत हों गा। अच्छा, अच्छा, चलो। है ना? चल, हाँ। ठीक हे। चल, चले टालू। हाँ। शादी कार्ड। हाँ, शादी कार्ड दे। ये बिक्कट देथे गा शादी कार्ड। अइसने शादी कार्ड देने वाला होना चाहिए, गरियाबंद में छा जाए। लक्ष्मण भारत धमतरी के रहने वाला हे। हाँ भाई, शादी कार्ड। 100 रुपया के पुरस्कार मिले हे मोर संगवारी नाचा पार्टी की ओर से। बहुत बहुत धन्यवाद। चल, चल, ए, चालू। हाँ, इही कर खड़े रह, पहुंच गए मैं हम। अइसे का? ओ मला पता करत हों। हाँ, हाँ। आरो देत हों, मामा मामी मला। अरे, एक बात हे, ते हा मुचमुचाबे, गिजगिजाबे मत। नइ हाँसों ना जी, काबर हाँसों मैं? हाँ, लड़की मन लजा जाथे। हाँ। ए, ममा घर में हो जी? ए ममा। हाँ, जोहार, जोहार, जोहार। तुमन हा लेटर लिखे रहे हो। अपन बहू लिवा के ले जाही, काबर बहू जाने योग्य हो गे हे। तो हमन तुंहर दमांद सन पहुंच गे हन। अउ तुंहर बेटी बेटी के जरिए से पानी वानी देवाओ भाई। अई, काय हे वो? गौरी हे? गौरी त अभी घर में रहिस हे वो। हाँ? हाँ? अई, सगा मन आ गे हे। अई, रुक, मैं नोनी मन ला चिल्लात हूँ वो। एकर रहे रे बने देखा तो बने अटेंशन सरा। अई, ए गौरी, ए गौरी, अई, कहाँ गे टूरी मन हा? वापिस तो रहिस हे घर में। ए गौरी। ए दाई, ए रेखा। आनी बानी के टूरी रथे इकर घरे। अई, आगेस बेटी? हाँ माँ, काय बताना? कहाँ गे रहे वो? मोला किहिस माँ। हाँ? अरे, अब गरियाबंद के मड़ई रहिस ना। हाँ? घूमे गे रहे माँ। अई, काकर सन गे रहे? ए दाई, आनी बानी के टूरी हे गा। अई, सुनत हस बेटी? हाँ माँ। भाड़े पूड़े हमन लइका, एती ओती एके झन झन जाए कर बेटी। तोरे कसम तो गिरहूँ कि कहत हँव ना। ले ठीक हे बेटी, अउ रेखा कहाँ हे वो? ए दाई, ए दाई। अई, जा तोला बला के ला, जल्दी आव, घर में सगा हे। कोन सगा हे या? अई, तोर भांटो आहे बेटी। भांटो आहे? हाँ। दारू आजकल के मन जीजा कथे त हूँ, हाँ। ए दाई, हाँ। त निकल गे तुँहर तीजा के बीजा। एकदम गौकिन गा, फुदुल फुदुल रेंगथे। ए दीदी रेखा। अइसे लागथे, देख तो छोटा हाथी सही लागथे। बड़ा जोरदार फबी। एकदम रथे रे इहाँ के टूरी मन हा। गजब के। जा भांटो आहे। ए दीदी रेखा। हमर घर गौरी के आरो असन लगथे नहीं, मोला चिल्लात अइसे लगथे। गौरी? हाँ, बहिनी। अई, काबर चिल्लात हस बहिनी? तोला माँ बाबू मन बलात हे। अई, माँ बाबूजी बलात हे? हाँ। काबर हरे या? अई, घर में सगा हे। अई, सगा हे? हाँ। अई, कहाँ के सगा हे नोनी? अई, जीजा वो, जीजा। अई, जीजा हरे? अई, मोर जीजा, मोर जीजा, वो तो डौका हे वो। टूरी मन गात खेलत हे, टूरी मन, दोनों टूरी गात खेलथे। चल बहिनी, चल जाबो ना। हाँ, चल। वो जीजा कथे, डौका कथे, भांटो कथे। ए, सुनत हस रेखा? हाँ, काय माँ, काय? दमांद मन ह ले बर आहे। अई? त मैं ह दे गौरी ला बलाए बर भेजे रहे हूँ। हाँ माँ। त सुनत हस? हाँ। तेह ना सगा मन ला पानी पीढ़ा दे दे कहत रहेंव बेटी। हाँ माँ। एक लोटा। अपन दुहू भाई, देख देख के पानी दुहू। अपन अपन लायक ला। वो शादीशुदा हे। पानी ओकर शादी हो गे। अउ पाँव पर ले बेटी, जा। हाँ माँ। ए ले पानी घोट दे ले, पाँव परत हँव। रोगहा कहीं के नहीं कहा गिजगिजाथे। रोगहा। ए, गौरी। गौरी। सुन ना, जा ना, ओकर सन में एक झन लमेठवा हे, तेला ते पानी दे देबे नहीं। हाँ। जा ना, पहली पानी दे देबे या। हाँ। ए दे सगा पानी। अई, काय बताना? तार सगा महाराज बने तो नारा नहीं बांधस। ले, पाँव परत हँव सगा। ते कइसे करथस दादा? या, मने मंडल घर के अच्छा गोड़ही लोटा म पानी दे हे चुलबुल। दे हे जी चुलबुल, तो निकल जाए बुलबुल। गोड़ही लोटा नहीं मिले, पर दुखिया। ई समय जमाना ससुर घर के बाड़ी तरफ गे रेहेंव गोड़ धोए बर। पताल झूड़ में कुकुर मन कुदात रहिन भइया रोटी ल देख के। एकर खुशबू ल सूंघ के। ओला ते धर भइया, तोर सारी मन रोटी मांगे मुंगाए। ता ए दे गोड़ धोएन तब रोटी पीठा ल नी मांगे गे मन गा, नी देन। सुनत हस दीदी? हाँ, काय बहिनी? जीजा मन ओतका दूरिहा ले आए, अब्बड़ कंजूस हे, तइसे लागथे, एको कन रोटी पीठा तलोक नी लाने होही ना? लाने होही वो, जा ना मांगबे, तोर जीजा राखे होही। ए जीजा, कइसे ओतका दूर ले आए हो त रोटी पीठा तलोक नी? आई। मोला घुरघुरासी लागथे। एकर लान ना नोनी, देखबो नहीं। हाँ। ले खोल तो। खोल ले या। आई। जानदार ही का रे। अब्बड़ ममहात हे ना, तेलहा तेलहा। रोटी ममहात हे, खोदरत हे। मार खुरमी ठेठरी लाने होही बहिनी सही में। ले ना रे, खोल ना बने। हाँ, ये दे हरे सही में। ले ना, निकाल ना बहिनी जल्दी। देखदार ही कइसे लागथे। अरे दीदी। ये तो हमर घर के लोटा कस दिखत हे बहिनी। हाँ, ये तो हमर पापा के नाम लिखा हे। हाँ, एमे हमर पापा के नाम लिखा हे। दे, चल तो जाके बताबो। चला। चल तो। बाबूजी। हाँ। हमन गोड़ धोए बर पानी दे रहेन ना सगा मन ला। हाँ, हाँ। तो लोटा ला लगथे ओमन चोरा के धर ले रिहिस बाबूजी। ये तो मोर नाम लिखा हे, देखा। हाँ, ये लोटा में तोर नाम लिखा हे। ये लोटा तो हमर हरे वो। हाँ। जा तोर जीजा ल कबे उसने, कइसे झांक के हम नहीं जाना रे लुलू। ए जीजा। ये दे। का ये? तुमन अतका कमी होत रहिस का, हमर घर के लोटा चोरा के धर ले हो तुमन ह? का लोटा ला? हाँ। का लोटा ल काबर चोरा के? हम नहीं जानन छोटा हाथी। कामे रिहिस में ये लोटा ह? तोरे बेग ले निकलिस हे जी। ये बेग ले निकले हे? हाँ। टहलो। ओए। आ तो जी। नी उसरत हे। आना का? नी उसरत हे आज मड़ई के दिन। का हे? सुन ना। हाँ। ये लोटा ला गोड़ धोए पानी दे रिहिस का जी? त ते नी जानबे जी। नहीं गा? हाँ। त ये बेग में कइसे आ गे? ये हे, ये हे, नाम नी धरों मैं, ये हे। काय? एला मोरो बिसने ले देबे। तोर ते हाथ अब्बड़ इंजर वाला हे। ये बेग ला काकर हाथ में पहुंचाए? ओ जीजा के हाथ में। वो देख, तोर हाथ में पहुंचाए हूं कथे। सुन ना टहलू। हाँ। ते मोला मत फंसा भाई, एक तो मैं बहुत दिन में इसने सगा सोदर के सपेटा परे हों, ते मोला फंसा देबे त मैं गड़बड़ हो जाही ना। ओला छोड़ भैया, ओला छोड़। ले छोटे छोटे बात छोड़ो, अबे ती विदा करना हे बेटी के। हाँ। लेट मत करो। ए गौरी। ओला छोड़। हाँ बाबूजी। तै मोला खाना पीना देहू नहीं? हाँ, ले ना देबो ना का। पीना घलो दूहूं। हाँ, पीबे। खाना फेर पीना। आय? खाना पीना, अरे चुपे इसने मन के देखे, महिला मन बइठे रहिन, ते मन भगा गे। भाई, चुप्पे रह तब तो। तहुल खा। टहलू, मैं खाना खाए बइठ गेंव, ते दे जात हस, चल बइठ ना जी। हाँ, मैं खाना खाए बइठ गेंव। शांति बनाए रखे, शांति बनाए रखे। मोला, हाँ। दे जरा, मोला वो पानी दिही तब खाहूं मैं। ए गौरी, जा ना ओला बैठे वाला ते खाना दे देबे। हाँ। जा बेटी, ओला ते दे देबो। अपन अपन खाना दिही तब खाबे गा। ए समधिन महाराज। कइसे? आई, आई, देख कर बैठे। अइसे? ये का हे? ईसर बैठे बारी का। इसने रथे तुंहर चटई हा। त किसे रथे? अरे तेरे बाप रे। ये दई हा। ये दे गा मोरो पति पत्नी समधिन बने। अब्बड़ दिन के खाए नहीं हे कहिके एक कुड़ेरा दे। अब आ गया साग। आई, नहीं लाने हो का गा? साग तो नहीं लाने हस। सुनत हस समधिन महाराज? हाँ। अभी साग भुंजाए नहीं हे त कइसे चटनी सन खा लेन जी? चटनी सन? हाँ। तब बइठ ना त। आई, बैठू तभे खाबे। बैठबे तब हमर कांवरा उठथे भाई। ले ये। अउ उखरू झन बइठबे। काबर या? उखरू बइठे ल कतका बेर निकल के भगा जाथे। क्या? फेर भाई बताए बात अलग होथे, पावन के फांदा। खा ले जल्दी। ये दे, आप कैसे बात सुनत हस? बता। तुंहर घर तो अब्बड़ रहिसे कथे, कैसे चटनी लाने हस? अई त का होगे, तुमन बताए नहीं ना, त लकर लकर में रांधे नहीं हन, देख ना, ओकरे सन खा ले। चटनी सन खाही का देबे? त कैसे नहीं खाबे? गरीब एकर मतलब। त? सुनत हस? सुना ना। मैं मेढ़वा डौका नो हों या, चटनी मा खाहूं। अरे! मेढ़वा डौका नो हों या, चटनी मा खाहूं। अरे! चटनी मा खाहूं। सुन त सुन ओ गोरी, तहूं करे मुंह चोरी। सुन त सुन ओ गोरी, हाँ? तहूं करे मुंह चोरी। मुंह ला फुलाबे, टेढ़ा मेढ़ा खाहूं, मैं मेढ़वा डौका नो हों, चटनी मा खाहूं। अबे! मेढ़वा डौका नो हों, चटनी मा खाहूं। सुन त सुन ओ गोरी, तहूं करे मुंह चोरी। सुन त सुन ओ गोरी, तहूं करे मुंह चोरी। आ मुंह ला फुलाबे, टेढ़ा मेढ़ा खाहूं, मैं मेढ़वा डौका नो हों, चटनी मा खाहूं, मैं मेढ़वा डौका नो हों। हाँ, जल्दी। ये दे। अब नहीं, एक पसिया बाचे हे ना, अपन डौका जात के जूठा ल खा दे। एकन पसिया हे तेल झेल देबे। हाँ। ये दे आ, तोला बार बार चेता दे, अइसने बइठे करबे, अइसने बइठबे तहन नहीं भागे वो। टहलू? हैं? चल ना जी, मैं कतका बेर के खा के उठ गे हूँ, चल। तोर मन, हैं? हाँ। आ तोर का नाम हे नहीं बताए। त अभिन राधा। हैं? गौरी, गौरी कहाथे, नहीं सुनत हस? तोर नाम गौरी? हाँ। महूं ल पूछ ना। अई त का नाम हे? मोर नाम त अबगा गौरा या। अइसे त रास बरग माढ़त हे, थोक थोक जमत हे। ये दे ले जा। ले लेगा तुम। हैं? अब के साल होहे तोला? काबर रे? बनही। रास बरग मढ़ाए बर हे गा। हैं? मोला त अभिन 18 साल चलत हे। हैं? 18। तोला? मोला 18.5। हैं? ये दे बनही तो रास बरग मारते छी। जम जही तइसे लागत हे। जमत हे, ते जाड़ करत हे ना पहाती। ए ममा। हाँ जी। ओ, जल्दी जल्दी बिदा विदा करवाओ। राना जी, तो गाँव वाला मन ला नेवता दे, हाँ? गाँव वाला मन ला नेवता देव। हाँ। ज्यादा तो एदे मर्दनामा मन ज्यादा दिखत हे। कइसे करबे त? दाई दीदी मन, हाँ, दू तीन झन हे। ए गौरी। हाँ बाबूजी। जान बेटी, तोर जतका सहेली हे अउ जतका गाँव के सब ला नेवता देबे, हैं? हाँ। हाँ, ले जा। नेवता दे देव, जल्दी जल्दी बिदा विदा करवाओ। हाँ, हाँ। काबर पढ़े लिखे लड़का हे, टाइम नहीं हे, फेर जाही रायपुर। आ दू दिन छोड़ दिही अपन बाई ला, फेर आही, फेर जाही। पढ़इया लिखइया नौकरी वाला मन के तो उसने ताय, कारोबार उसने तो हे। ये दे, बेटी बिदा करत लागथे कनी, जेकर बेटी रथे ते जानथे। गांव में एक झन के बेटी रथे, सबके बेटी। इकर घर में देखथों, ममा घर कोई कमी नहीं, एक से एक लड़की, एक से एक लड़की। अभी तो एके झन लड़की के शादी करे हन। तोपे ढांके लागथे गा, त यहाँ दे कइसे कथे, "ले भई गे ना, अउ कते," अइसे कथे, मुड़ कान ढांकथे। ले सगा हो, जल्दी जल्दी बिदा कर। हाँ, हाँ। चलो। जा दुलौरी बेटी, वाह, वाह। जा दुलौरीन बेटी, ते मइके के सुध झन गमाबे। जा दुलौरीन बेटी, मइके के सुध झन गमाबे। मइके छोड़त हावस कोरा, छोड़त हावस। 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 सुख में जिंदगी पहाबे। बेटी जवान हो गई, बेटी जवान हो गई, बिहा रचाना पड़ता है। बेटी जवान हो गई, बिहा रचाना पड़ता है। कितनो लाडली प्यारी क्यों ना हो मेरे दोस्तों, एक दिन मैहर से विदा कराना पड़ता है, मैहर से विदा कराना पड़ता है। इसी भावुक आत्मा के साथ बेटी को विदा करते हैं हम लोग। हाँ, दुलारी बेटी, मइके के सुध झन गमाबे। जा दुलौरी बेटी, मइके के सुध झन गमाबे। मइके छोड़त हवस कोरा, छोड़त हवस। मइके छोड़त हवस कोरा, छोड़त हवस। जिंदगी पहाबे। कइसे करबे सगा, आना जाना लगे हे, ये दुनिया के रीति हे, बेटी बिदा करत तो लागथे। ए मोती, देख बेटा, मोर लड़की ना आज तक के ना खेत गे हे, ना खार गे हे, ना रांधे जाने, ना गाढ़े जाने। तोर अपन समझ के रख। कृपया हल्ला शांति बनाए रखें। तोर मैं हाथ दे भाइयों से निवेदन। देख बाबूजी। खुशी रहना। अब ये लड़की के बिदाई में मिथिलेश भैया हा 50 रुपया के दान करे हे, अपन लड़की समझ के। भाई, बस्ती काकरो बेटी रथे ते सबके बेटी मई हे, जे जानथे ते जानथे दुख लगा, बेटी बिदा करत लागथे। देख बाबूजी, आज कोई नहीं जाने रांधे गढ़े बर, एला मैं सिखाहूं, मैं बताहूं, ये मोर परिवार हे, हाँ। है ना, ये मोर बाबूजी हे, मोर अड़ोसी पड़ोसी हे, सब बताहूं तब तो सीखही का, हाँ, है ना का? कहा बेटा, हाँ, हाँ। सब जब तक नहीं बताबो तब कहाँ जानही? हाँ, सही बात ना, बताए लागही भाई। ये मला, ओकर सारी मला तो एक जरूरत पड़ही। ए गौरी, संग छोड़ो। जा ना बस स्टैंड ले छोड़ के आबे, ठीक है? संग छोड़ो नहीं, जरूरत पड़ही त मोर कर रही ओकर सारी। चल टहलू। आय? चल बस स्टैंड तक चलत हे, तहन फेर गाड़ी में चलबो, ठीक है? चल ना ता बस स्टैंड तक ले छोड़बे नहीं। मैं जात हूँ, चल ना। चल, इसने बने लागथे मोला। जाथे त बने लागथे। ये दे, छोड़े ल जान लागथे गा, एके झन नी बने। चल। चल ना जाते, कइसे ढेरियात हस? एकदम अपन हा पातर पातर हों कि ढेरियात हे, पातर हों कि नहीं ढेरियाय के। एकदम छोटा हाथी ल भेजत हे, अउ मेटाडोर ह नी जात हे। चल यार। ए गौरी। हाँ दीदी। ए दे बस स्टैंड तो आ गे नोनी। त जा ना तोर जीजा ला संग छोड़ो नहीं, पैसा मांगबे। हाँ, तोला मैं कइसे भुलाहूँ दीदी, ओला त मांगहूँ चो। हाँ, जाबे मांगबे जा। मोर कर पैसा कुकुर नहीं पूछे। ए जीजा। हाँ, का ए? सुनत हस? हाँ। हमर छत्तीसगढ़ में एक ठन रिवाज हे, तेला जानथस नहीं गा? का रिवाज हे, तेला बताओ ना गा। कोनो ह अपन बहिनी मन ला बिदा करे बर आथे नहीं, त हाँ। संग छोड़ौनी दे लागथे। हाँ, संग छोड़े दे लागथे चे। हाँ। त मोर कर तो मैं पर्स वर्स भी नहीं रखे हों। काहे मोर एटीएम ना ओ टहलू हरे। नहीं हरे का? हाँ, मोर एटीएम हरे, ओ मसकहूँ ना, तहन ओ पैसा निकल जाही। एटरी? चल, ओकरे क्या बोल, चलते हैं। ये समधी। कइसे समधी? का हे? त हमला संग छोड़ौनी नहीं देस यार। वो तो दिहूँ जे, मैं तो पैसा गनत रहें, कितना चाहिए? कतका देबे? प्यार देबा आए रहे इनकार हो गे। प्यार देबा आए रहे इनकार हो गे। टूरी आइसक्रीम खा के फरार हो गे। टूरी आइसक्रीम खा के फरार हो गे। तारा कुची बंद कथे। हाथे अच्छा लागथे। कतका चाहिए? कतका देबे? इकरवा ने कनी। जेन बता ना तो। के पैसा चाहिए? कतका देबे? आय? दे कनी, आ ना। ये दे आ। हाँ? हमन गौना ले लान नहीं। हाँ। तान ते मोला खाना दे, तहन मोर मन तोर में बस गे। सही में? I love you. ये दौलत सोनवानी जो बेगरपाला सचिव हे, ओकर तरफ से 100 रुपया पुरस्कार मोर संगवारी नाचा पार्टी ला, अउ बहुत बहुत धन्यवाद। मोला तो अइसे लागथे, ते पैसा मांगथस ना। हाँ। मैं शादी करके बिहा के ले जातेंव, तइसे लागथे। सही में? हाँ। अब महूँ तोला देखेंव नहीं। हाँ। अरे माँ कसम, तहूँ मोर दिल में बस गे हस। मोरो या तोला देखेंव नहीं, त गाड़ी खूंटा टूट गे। वो पैसा दिस ना, हाँ। संग छोड़ा नहीं महूँ दूँ, फेर अइसे बात या। बता ना, का बात हे? कइसे बताऊं? बता। मोला तोर बर लगे हे पानी वो। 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 अउ ये गवन ले जाबे तेकर बाजा के पार अइसे बात हे, भुसरुंग, भुसरुंग, भुसरुंग। भैया मन हा तोला या देख के नहीं हा। हाँ। गौरी, 30 रुपया, 40 रुपया घेन भैया दिस हे। हमार मोर संगवारी पार्टी के ओर से बहुत बहुत धन्यवाद। आ ये दे। टहलू, ए टहलू। ओए। चल ना जी, पैसा वैसा दे ना भैया, चल चल, लेट होत हे गा। तोर बन गे तहन बन गे जी। ए ले। ते कतका हे दाई? ये हा, 1500 हे। ये या? हाँ। ये 10 रुपया के तेहा हमन ला का लेवा देवत हे दादा? नवा नोट हे, जइसे बात हे। हाँ। कल के दिन में मैं तोर शादी करके लेगहूँ। पसंद कल लेगबे, कल लेगबे, लेकिन अभी ने 10 रुपया ला हम नहीं धरन दादा, तोर बहिनी ल खवा लेबे, जा ना अड्डा। ता तोर बहिनी ल खवा लेबे कहिके हमला तोर बहिनी ल खवा लेबे कथा। हाँ। ये दे 10 रुपया दे हन, हमू कोचा। हाँ। ए टहलू। आय। चल ना जी, चल, लेट होत हे गा। का करबे, वो भैया हे ना, एक ठन गाना के फरमाइश दे, तोला जाना। ले समधिन महाराज, जा झाली। अब वो दे, बताए ते सुरता कर रहे हैं। हाँ। हाँ, ले। त कब आबे मोला लेगे बर? आय? कब आबे? मैं फोन करहूँ, तो रेहेल बता रहा। काला? मोबाइल नंबर बता। लिख। हाँ, ले। 13। राना मोबाइल नंबर ले लिखन दे। जीरो लाइट वाला गाना का। मोला नहीं आता है। ले गाबो, गाबो। रा, रा। रे, मोबाइल नंबर बता। तो नंबर बता। ले लिख, 8 9 10 11 12 13। 8 9 10 11 12 13। आ मोर मोबाइल नंबर लिख। 22 0, 22 0 लिखे? क्यों? 0 0। हाँ। सुन। 22 0 0 0 सुन। ले लिखा गे। फोन करबे ना? ता वक्त परित काल करबे हैं? हाँ। काल करबे तहन परान छूटही। ले टाटा। हाँ, टाटा। बाय बाय। बाय बाय। ओ बाय डार्लिंग। टहलू, ए टहलू, चल ना गाड़ी चालू कर, इच्छा। ओ भैया, का गाना कहा, चल सुन के पहली आ। हाँ। ले लो, कर फरमाइश लो। गरियाबंद सोना चांदी वाले दुकान, मेन रोड गरियाबंद वाले धीरज सोनी की ओर से हमला 100 रुपया के पुरस्कार प्राप्त हो हे। तो मोर संगवारी नाचा पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया अदा। वो गाना के भैया, हाँ। 40 रुपया दे हे, पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। ले फरमाइश ला पूरा करबो ना, कॉमिक ला चलन धीरे धीरे। हाँ, ओकर फरमाइश ला पूरा करे लागही। चल, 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 तोर गाड़ी चालू कर, चल। हैं? तोर गाड़ी चालू कर ना जी, चल। हाँ। ए दे, ले जाओ, हमन हम जात हन। ए दे एती आ। बताए तेला सुरता करे हस ना? हाँ, करे ना। वक्त पड़ही ना, त फोन करहूँ। हाँ, करबे। ते पहिली फोन करबे। हाँ। है? बाय, हाय। हाँ। आबे दे, जाना हे गा। ए भैया। हाँ। ये गाड़ी सेल्फ वाला हे। सेल्फ वाला हे जी। चल बैठ। चार्जिंग ठीक हे ना? एकदम जोरदार। हाँ, ले चल। बैठ। ले बैठ गया। भाभी, नैरा भाभी। हाँ, का हे बता? कार्तिक, ए, बैठे हो? हाँ, बैठत हों दे। ए, भाभी। हाँ, का हे? हमन बैठे हन, तिसने फलास के बैठे हस ना? ते कैसे गोठियाथस बाबू, मैं साड़ी पहिने हों, कैसे बैठे हों उसने गा? ता कैसे बैठे हस? मैं तो एंटी बैठे हों बाबू। एक अंगू बोचक जाबे तब। नहीं बोचकहूँ या। अइसने बैठे रह ते कहत। एक अंगू बैठे हों। ऐसे? आओ। भैया। हाँ। तोर हाथ ला दे। ये तो जी। मोर पेट में रख। हाँ, ये रखे हों। भाभी। हाँ, का हे? तोर हाथ ला दे। काबर गा? भैया के पेट में रख। हाँ, ये दे। टालू। आए? मैं हा मोर हाथ ला तोर पेट में राखे हों। हाँ। अउ तोर भाभी मोर पेट में राखे हों, त का होही जी एकर से? पेट्रोल के खपत कम होथे। कहीं पेट्रोल के खपत होही पगला? हैं? ऐसे करते हैं। हाँ। चल तो ते अगवा, हमन आथन तोर भाभी सन। त तुमन आहू? हाँ, हमन बस में आथन। बस में। देख, आए बर आहू, फेर ए नावा नेवन नी भाभी ह। त कैसे मैं नहीं जाना जी, नावा नेवन नहीं? एकर से ज्यादा बातचीत मत करबे कथू। नहीं करूंगा, न गोठियाऊं घला नहीं। आ बीच में पैदल आहू ना, जंगल परथे तब गोठियाबे झन। काबर जी? नहीं गा, ओकर बड़े बड़े बाघ भालू निकलथे। त गोठियाऊं त बाघ भालू कैसे करही? वाह, तोला खाही, एला छोड़ दिही। ऐसे का? अरे भाई, बाघ भालू निकलथे, मत गोठियाबे। नहीं गोठियाओ ना? नेवन नहीं, नहीं, मत गोठियाबे। हाँ, ले चल, ठीक है, टहलू, मैं आ मैं अगुवात हूँ। हाँ, चल अगुवा। चल, ठीक है। मैं अगुवात हूँ, कहि देंव जरूर, लेकिन रहा तो ये भाई आधा बीच में गोठियाथे, का करथे, चुप्पे सुनना चाहिए। सुन ना। हाँ, का ए बता ना? तोर नाम का हे जी? मोर नाम ला नहीं जानत हस? शुरू हो गे ना। मोर नाम तो हे रेखा। अच्छा, रेखा हे तोर नाम? हाँ, मोर नाम रेखा हे जी, रेखा। तो चलो, हमने इधर देखा। अ सुन ना। हाँ? मोर नाम ला तो पूछत हस, अउ तोर का नाम हे? चुप्पे रहा, मोर तब नाम मजा ही। चुप्पे रहा तब तो मजा ही, एक कन रुके रह ना। मोर नाम मोतीलाल हे। ऐसे? हाँ। बहुत अच्छा नाम हे जी तोरो नाम हा। अउ तोरो नाम तो बड़ा खूबसूरत नाम हे जी। अच्छा। कतेक कतेक पढ़े लिखे तेला हेडमास्टर अब परीक्षा लेथे। सुन ना। हाँ, का ए बता ना? तोर पढ़ाई कहाँ तक हे रेखा? अच्छा, मोर पढ़ाई ला पूछेस? हाँ। मैं हा ज्यादा नहीं पढ़े हूँ जी, लेकिन बीए पास करे हूँ। आजकल के मन जी कथे, ऐसे होई जी, ऐसे होई जी। अउ टूरी मन कहूँ संगर गे नहीं, हाय, जाना माना पिरात हे। सुन ना। हाँ, का ए बता ना? मैं ना भैया भाभी ला इतना विश्वास नहीं कर रहे हूँ कि इतना खूबसूरत लड़की, इतना ज्ञानवान, इतना पढ़े लिखे मंगही ऐसे करके, लेकिन मोर तो दिल खुश हो गया, एकदम गदगद हो गए। माँ कसम, का मस्त लड़की मांगे हे यार, चुन के मोर भैया भाभी मांगे हे। ते कहाँ रहे खसमाड़ू, इसने कहाँ देखे रहे? लड़की एकदम ब्यूटीफुल, अब ये खसमाड़ू, वो हे एमए बीए करे हे, ले दे के 8वीं पास। सुन ना जी। हाँ, का ए बता ना? जाए बर जावत हन घर। हाँ। है ना? हाँ। तो कुछ, अब का हे, मैं शहर में भी रहत रहे हूँ। हाँ। तो मोला उतना शायर शायरी गीत वीत नहीं आए, तो तोला आत होही, गाँव में रहत रहेस ते, कुछ शायरी वायरी सुना देना, कहत रहे हूँ। ये मोला दोनों झन छोड़ दे, मोला डर लागत हे। ते कैसे बात करथस? मोर जी पोट पोट करथे। महू ला नहीं आए भाई गीत गोविंदा अउ शायरी वायरी नहीं आवे। ले ना रेखा, कुछ शायरी सुना दे। नहीं आए मोला, ते सुना दे। मैं सुनाहूँ? हाँ, ते सुना। अच्छा, त सुनत हस रेखा? हाँ, का ए बता ना? मेहंदी रंग लाती है सूख जाने की बाद। अच्छा। मेहंदी रंग लाती है सूख जाने की बाद। हाँ। तेरी याद आएगी रेखा बिछड़ जाने के बाद। वाह, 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 क्या बात है, क्या बात है। पाप पुण्य के लगे तराजू धर्मराज तौलैया हे। पाप पुण्य के लगे तराजू धर्मराज तौलैया हे। टूरी टूरा के प्यार चलत हे, टहलू राम देखैया हे। सुनत हस? हाँ। अजी लिखती हूँ खून से, स्याही मत समझना। अच्छा। अजी लिखती हूँ खून से, स्याही मत समझना। अरे मैं तो सिर्फ तुम्हारी हूँ, मुझे पराई मत समझना। वाह, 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 क्या बात है। पानी गिरता है तो जमीन हो जाता है खोदरो, पानी गिरता है तो जमीन हो जाता है खोदरो, टूरी स्मार्ट है, टूरा है थोथरो। चांद चांदनी से होते हैं, सितारों से नहीं। चांद चांदनी से होते हैं, सितारों से नहीं। प्यार एक से होते हैं, रेखा हजारों से नहीं। क्या बात है, क्या बात है। जतका बेर ले मैं आए हंव, मोला बनाथे उल्लू। जतेक बेर ले मैं आए हंव, मोला बनाथे उल्लू। ओकरे सेती मन दुकान में जाके खाथे बाबा जी के ठुल्लू। सुन ना, अरे बादल गरजती है पर बरसात नहीं होती। अच्छा। अजी बादल तो गरजती हैं पर बरसात नहीं होती। आपकी याद तो आती थी सनम, पर आपसे मुलाकात नहीं होती। वाह, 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 वाह। पान में मसाला है तो पिपरमेंट क्या करेगा? पान में मसाला है तो पिपरमेंट क्या करेगा? टूरी टूरा सत्ती जात है, गाँव वाला क्या करेगा? तोर गुरतुर बोली हा वो, मोर मन ला मोहि डारे। तोर पतली कमरिया हा या, मोर मन ला मोहि डारे। तोरी मीठी मीठी बोली हा गा, मोला नीक लागे। हे तोरे चलती सारा हा गा, मोला पगली बना डारे। आ जा रे मोरे मैना, आ, आ, आ जा रे मोरे मैना। आ जा रे मोरे भैरा, आ, आ, आ जा रे मोरे भैरा। मोरे गुरतुर बोली हा वो, मोरे मन ला मोहि डारे। मोरे गुरतुर बोली हा या, मोरे मन ला मोहि डारे। तोरे पतली कमरिया हा या, मोला घायल कर डारे। तोरे पतली कमरिया हा या, मोला घायल कर डारे। तोर चलती चूड़ी हा रे, मोर दिल मा भा रे। तोर मीठ मीठ बोली हा, मोर मन ला मोहि डारे। ए तोरी चलती सारा हा गा, मोला पगली बना डारी। तोरी चलती सारा हा गा, मोला पगली बना डारी। फूल सहिन तोर चेहरा गोरी, चंदा माथे के बिंदिया वो, चंदा माथे के बिंदिया। फूल सहिन तोर चेहरा गोरी, चंदा माथे के बिंदिया वो, चंदा माथे के बिंदिया। मोरे गुरतुर बोली हा या, मोरे मन ला मोहि डारे। मोरे गुरतुर बोली हा या, मोरे मन ला मोहि डारे। तोर करती इशारा हा गा, मोला पागल कर डारे। तोर करती इशारा हा गा, मोला पागल कर डारे। अइसे लागथे थकेन मामी कहिके लेके, सुरताबोन का भांचा कहिके लिखता है। चलो बता देथों, एला झन गोठियाबे केहे रहेंव ते तो भइगे। चल रेखा। एक गदर मत आवे। रेखा। ठाकुर। बता ना। वो गाना बोले हे तेला गाव, पइसा दे हे। हेलो। गाना ला गा दे निया। हाँ। हाँ। शिवराज दीवान। अच्छा। और ग्राम मोहदा धवलपुर के रहने वाला है। वाह, वाह, वाह। ओकर तरफ से 30 रुपए के नगद पुरस्कार, हमार पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। हाँ। और ओकर फरमाइश हे हिंदी गाना। हाँ। मेरी चढ़ती जवानी तड़पे। एक ठन अउ गाना के फरमाइश हे, एक ठन अउ गाना के फरमाइश। ओ कते गाना हे, केच केचहा गाना हे, कते केच केचहा गाना। साड़ी कपाल से मैं कैच किया हुआ। मेरे चढ़ती। यहू मन कहाँ नंदा जाथे? नंदा जाही का रे, नंदा जाही का? उही ल गरियाबंद वाला मन किहिन, छत्तीसगढ़ी नाचा ह नंदा जाही का रे? अब एला गरियाबंद के मड़ई में फेर रखे हे, मत नंदाय कहिके। त हमर ठाकुर ठकुराइन मन कदहा चल दिन। ठकुराइन वो, ओ ठकुराइन। कहाँ कहाँ जा रथे, उसनिंदा चलत हे। हेलो। ए, ठकुराइन। टहलू। आई, आ गे जी बेटा। आगेन, आगेन, पाँव परत। हाँ, खुशी रह, खुशी रह गा। ये सामान ला रख दे। अउ छोटे वहा दे आगे हे। कहाँ हे? वो पानी दे दे। त घाटा नहीं बलाते टहलू, कइसे रंगे तू डहरा देते हैं। पानी दे दे ना, कहीं कुछ खून डारे होही। ले, खुश रहो भाभी, खुश रहो। बाहिर के जानवर असन गोड़ हाथ धोही त भीतरी दहाही। जा गोड़ धो ले। हाँ, हाँ, हाँ। अब अंदर के भीतरी मा। ले चल, चल, हो गया। ए रे। अउ ठाकुर कहाँ हे? वो ना। भैया कहाँ हे, भैया? भेजे हूँ। हैं? ये टहलू। हाँ। मोर देवर हे टहलू। कइसे? 2 साल में घर में आत हे। अइसे? 2 साल में घर में आत हे, मैं फिकर करत रहेंव टहलू। वाह। कोन जाने दई मोर देवर खात होही, का मोर देवर पियत होही। पियत होही। अइसे ओकर सुंदर रूपा चेहरा भाई, फिकर करे के बात नहीं हे, पढ़े लिखे हे, होथेच। हाँ, सही बात हे। वो देरी। अतिक सुघर दिखत, अतिक सुघर वो। हाँ। ये गरियाबंद में कोनो नहीं होही। एकर सही। इतना जोरदार सुघर दिखत हे, एकर देवर हा कुकुर नहीं पूछे के लइक। का? हाँ, भैया, पाँव परत हों गा। आ गे मोतीराम? हाँ। हाँ, सब बढ़िया भैया। हाँ, सब बढ़िया, बढ़िया। हाँ, सब बढ़िया गा, मोर पढ़ाई वढ़ाई सब पूरा हो गे। अब का छुट्टी में आए हों, 1.5-2 महीना के छुट्टी में आए हों भैया। हाँ, ओला बताते रहे हंसते हैं। हाँ, हाँ। हाँ, बने लानिस गा सामान वामान ला? हाँ, सब बढ़िया बढ़िया लानिस। मैं टहलू ल पहचाने बर नहीं पहचानत रहेंव, लेकिन अपने बताइस। अरे, वो बचपन के राखे नो, तोला तो स्कूल लेगे गा, वही हे गा। अच्छा, अच्छा। हाँ, वही। मैं तोला बइठार के स्कूल लेगों। वो खानी तोर पहिरे पुहराय ठिकाना नहीं पा। ये काय जी? ता कते बेंच ला कदा लगाना हे, कइसे करना? ए, मैं हा पढ़े ते दंग रहि गेंव। ए छोटे मालिक के शादी हो गे हे। हाँ, वो तो बहुत पहिली कर डारे हों, ओला तो नानकुन रिहिस तब के कर दे हों जी मैं। तब के शादी हो टहलू, छोटेपन के? हाँ, ओला बचपनेच के करे हों जी, ओला तो मैं। ओकर आँखी उघरे रिहिस नहीं? अरे, कुकुर बिलाई थोरे रे भाई, सुनत हस ना? हाँ। बात अइसे वो हा। कइसे? मोर माता पिता मन ना, हाँ, हाँ। एकदम बचपन में मोर बिहाव ल करिन। करिन। त मोतीलाल ह छोटे रिहिस। हाँ, हाँ। ओकर एक इच्छा रिहिस जी। अच्छा। कि एक झन बेटा के बिहाव ल कर डरेंव भगवान। भगवान। अब एकर बर मैं बाँचहूँ कि नहीं बाँचहूँ? हाँ भाई। त दूनों ल 5 बीजा चौर टीक देतेंव। अइसे कहिके एकदम नानकुन रिहिस त पर्रा म ओकर भांवर कुमाए हन जी। अइसे? हाँ। त 5 बीजा चौर टिका हे का? हाँ, टिका गे भाई। शादी ल जानत हे या नहीं? हाँ। अइसन बात हे बेटा। कइसे? ओ पैती ना तहूँ छोटे रहे, नौकर लगे तब, अउ बाबू घलक छोटे रहिसे, त ये सारी चीज ल ते जानत हस टहलू, त ये का का बात के चिट्ठी पत्री के ये दे लेटर ल मैं सुने, ओकर ससुराली से लेटर आहे। एती आ। आ तो सही आ। एती आ। गोठ बात ला बंद करो, बंद करके गोठियाओ। समधी घर ले आए, लिखना समाचार अवगत हो कि समधी राजा को जय जोहार, अउ समधिन को जय जोहार। समधी राजा अपने बहू को लिवा कर ले जाइए, क्योंकि बहू जाने योग्य हो गए हैं। और साथ में मैं दो ड्रेस भेज रहा हूँ। तुंहर मन म ड्रेस लिखे। अब समधी सजन हे भाई, काबर नहीं भेजही वो? हेलो। हाँ, भी अच्छा सियान हे गा वो तो गा। समधी राजा के लिए। हाँ, मोर बर। समधी राजा के लिए एक ठो छाया। अरे, ओकर बर लिखे होही जी ओला। तोर बर, तोर बर। ए, लिखाय हे भाई। मोर बर साया लिखे हे कथे। समधी राजा के लिए एक ठो साया अउ समधी रानी के लिए एक ठो चड्डी। अउ नीचे में लिखे हे। अउ का लिखे हे? आप तो समुद्र है। अरे समुद्र नो हे, आप समझदार हैं लिखा हे। अरे, अरे। अब उसमें लड़की कटाने की क्या जरूरत? हाँ। तो बने बात तो हे यार, हाँ। है नी? हाँ। समधी के कहना हे कि तोर बहू ल तें हा लेवा के लेग जा भाई, त डोकरी तें जितना जल्दी होय मोतीलाल के तैयारी कर। ओला पूछ ले, बता ले, वो तो रायपुर ले आए हे। ए मोतीराम। हाँ भैया। सुनत भाई। हाँ। हमर माता पिता के बचपन में एक सपना रिहिस। का सपना? कि मैं दोनों बेटा के बिहाव कर देतेंव कहिके। मैं तो योग्य हो गे रहेंव, मोर बिहाव कर दिस। तो तें छोटे रहे भाई, तो तोर छोटेपन में मैं शादी कर दे हूँ। का मोर शादी कर दे हस भैया? हाँ मोतीराम, मैं तो शादी कर दे हूँ। त का होइस गा? तो वो समधी हे ना, हाँ। मामा जो हे ना, वो हा अपन बेटी ला लेवा के लेग जाव, अइसे कहिके खबर भेजे हे इहाँ। अइसे का? हाँ। तुंहर इहाँ के ला। अब तोला खुश होना चाहिए। खुश तो हों जी, अउ कइसे नाच डारों त? अइसे आजकल के मन देखथे तब पसंद करथे, तब शादी करथे, लेकिन माँ बाप हा, माँ बाप के बतौर ये अब देख टालू, हाँ। भैया भाभी मन जेन निर्णय ले हे ना, वो हाँ। अच्छा निर्णय होही। लेकिन मोर सपना रहिस। कइसे? कि मैं पढ़े लिखे आदमी, रायपुर के रहवइया। हाँ। मोरो सपना रहिस होही कि महूँ देखथेंव, परखथेंव, हाँ। बइठथेंव, गोठियाथेंव ओकर साथ। ओकर साथ गोठियाबे ना गा, अही तहन गोठिया लेबे। तब मोरो मन पसंद होतिस, लेकिन चल भैया भाभी के मन पसंद, मोर मन पसंद, ठीक हे ना? ठीक हे। अतकीच बात ला महूँ सोचत रहेंव भैया। हाँ। इच बात बर महूँ खुशी हों, अउ जाव बहू ला लेवा के ले आनो। ले आनो। ठकराइन, जितना जल्दी हो सके भाई, एकर बर व्यवस्था कर दे। हाँ, ओकर नाव ल जानथस तें हा? तुंहर इहाँ के भौजी के नाव ल जानथस? मैं कइसे जानहूँ जी? ओकर नाव ल मैं जानत हूँ। त मत बता ना भैया। शादी बखत गे रहे, ओकर नाव नैरा हे। हाँ? नैरा, अउ तोर नाव कातिक। चलो, सामान ला दो रे, सामान ला। हाँ। हाँ भाई। हाँ। दुरिहा के कारबार बेटा, तुंहर बर ना पूरा व्यवस्था जोर देथों, रोटी पीठा सब कर देथों गा। वाह, नहीं, सब रोटी पीठा जोर के ना तुंहर भेजत हों, जल्दी बिदाई करके आन लूँ गा, घर में अब्बड़ काम हे। त पीठा ल काबर जोरे, कते कर रांधबो? अब भाई रोटी ल जोरिस ते जोर दिस, पीठा ल कइसे करबो? हाय। वइसन नो हे गा, अइसन जुड़े रथे, नार अउ नारी कथे, साग अउ भात कथे। अइसे? अब उही ला रोटी पीठा कथे बेटा, तें समझे कर गा। हाँ। डबल डबल सिखाथस तें। अइसे? चल, टालू। हाँ। ले चल, चल। अब देख, टालू, हाँ। कहीं ऊंच नीच होही बेटा। हाँ। हमर समधी सियान मन गा, सबो ल संभाल लो तुमन। ले ऊंच नीच होही त डामर गोली खा देबो। भाभी, टहलू चला बता रहे ना, टहलू सब चीज ला जानत हे, मैं कुछु नहीं जानत हूँ, मैं पहली बार जात हूँ ना, टहलू चल रहे। अरे जल्दी जा। एला दायां बायां के मालूम नहीं हे। ओ तरफ से, देवभोग तरफ से गाड़ी आत रही, बस आत रही ना। वइसा नहीं कहा टहलू। हाँ। देख जी, हाँ। अलग-अलग समाज के अलग-अलग रीति रिवाज होथे, है ना गा? हाँ। तब हमन धुरू समाज के हन जी, हाँ। है ना? तो हमर समाज के अलग रीति नियम होही, हाँ। तो ओला सब ला ते बताबे कहत हों गा। अच्छा, अच्छा, चलो। है ना? चल, हाँ। ठीक है। चल, चले टहलू। हाँ। हाँ, हाँ। शादी कार्ड। हाँ, शादी कार्ड दे। ये बिक्कट देथे गा शादी कार्ड। अइसने शादी कार्ड देने वाला होना चाहिए, गरियाबंद में छा जाए। लक्ष्मण भारत धमतरी के रहने वाला है। हाँ भाई, शादी कार्ड। 100 रुपया के पुरस्कार मिले हे मोर संगवारी नाचा पार्टी की ओर से। बहुत बहुत धन्यवाद। चल, चल, चल। इही कर खड़े रह, पहुंच गेन मैं हम। अइसे का? ओ मला पता करत हूँ। हाँ, हाँ। आरो देत हूँ मामा मामी मला। अरे, एक बात हे, ते हा मुचमुचाबे, गिजगिजाबे मत। नहीं हाँसों ना जी, काबर हाँसों मैं? हाँ, लड़की मन लजा जाथे। हाँ। ए, मामा घर में हो जी? ए मामा। हाँ, जोहार, जोहार, जोहार। तुमन हा, ए, ए, लेटर लिखे रहे हों। अपन बहू लिवा के ले जाही, काबर बहू जाने योग्य हो गे हे। तो हमन तुंहर दमांद सन पहुंच गे हन। अउ तुंहर बेटी बेटी के जरिए से पानी वानी देवाव भाई। अई, काय वो? गौरी हा? गौरी त अभी घर में रहिस हे वो। हाँ? हाँ? अई, सगा मन आ गे हे। अई, रुक, मैं नोनी मन ला चिल्लात हूँ वो। एकर रहे रे, बने देखा तो बने अटेंशन सरा। अई, ए गौरी, ए गौरी, अई, कहाँ गे टूरी मन हा? वापिस तो रहिस हे घर में। ए गौरी। ए दई, इकर आनी बानी के टूरी रथे इकर घरे। अई, आगेस बेटी? हाँ माँ, काय बता ना? कहाँ गे रहे वो? मोला किस माँ? हाँ? अरे, अब गरियाबंद के मड़ई रहिस ना? हाँ? घूमे गे रहे माँ। अई, काकर सन गे रहे? ए दई, आनी बानी के टूरी हे गा। अई, सुनत हस बेटी? हाँ माँ। भाड़े पूड़े हमन लइका, एती ओती एके झन झन जाए कर बेटी। तोरी कसम तो गिरहूँ कि कहात हों ना। ले ठीक हे बेटी, अउ रेखा कहाँ हे वो? ए दई, ए दई। अई, जा तोला बला के ला, जल्दी आव, घर में सगा हे। कोन सगा हे या? अई, तोर भांटो आहे बेटी। भांटो आहे? हाँ। दारू आजकल के मन जीजा कथे तहूँ हा। ए दई, त निकल गे तुंहर तीजा के बीजा। एकदम गौकिन गा, फुदुल फुदुल रेंगथे। ये दीदी रेखा। अइसे लागथे, देख तो छोटा हाथी सही लागथे। बड़ा जोरदार फबही। एकदम रथे रे इहाँ के टूरी मन हा। गजब के। जा भांटो आहे। ये दीदी रेखा। हमर घर गौरी के आरो असन लगथे दई, मोला चिल्लात अइसे लगथे। अ गौरी, अई काबर चिल्लात हस बहिनी? अई माँ बाबूजी बलात हे। अई काबर हरे या? अई सगा हे। अई कहाँ के सगा हे नोनी? अई जीजा हरे। टूरी मन गात खेलत हे, टूरी मन, दोनों टूरी गात खेलथे। चल बहिनी, चल जाबो ना। हाँ, चल। ओ जीजा कथे, डउका कथे, भांटो कथे। ए, सुनत हस रेखा? हाँ, काय माँ, काय? दमांद मन ह ले बर आहे। अई? त मैं ह दे गौरी ला बलाए बर भेजे रहे हों। हाँ माँ। त सुनत हस? हाँ। तेह ना सगा मन ला पानी पीढ़ा दे दे कहत रहेंव बेटी। हाँ माँ। एक लोटा। अपन दुहू भाई, देख देख के पानी दुहू। अपन अपन लायक ला। वो शादीशुदा हे। पानी ओकर शादी हो गे। अउ पाँव पर ले बेटी, जा। हाँ माँ। ए ले पानी, गोड़ धो ले, पाँव परत हँव। रोगहा कहीं के नहीं कहाँ गिर के जाथे अब। रोगहा। ए गौरी। गौरी। सुन ना, जा ना, ओकर सन में एक झन लमेठवा हे, तेला ते पानी दे दे बहिनी। हाँ। आ जा ना, पहली पानी दे दे भैया। हाँ। ए दे सगा पानी। अई, काय बता ना? टार सगा महाराज, बने तो नारा नइ बांधस। ले, पाँव परत हँव सगा। ते कइसे करथस दादा? या, मने मंडल घर के अच्छा गोड़ही लोटा म पानी दे हे चुलबुल। दे हे जी चुलबुल, तो निकल जाय बुलबुल। गोड़ही लोटा निकले पर दुखिया। हाय, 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 हाय। तोर ससुर घर के बाड़ी तरफ गे रहेंव गोड़ धोए बर। पताल झूड़ में कुकुर मन कुदात रहिन भैया, रोटी ल देख के। काबर झूड़ डहर गे होबे जी? एकर खुशबू ल सूंघ के। ओला ते धर भैया, तोर सारी मन रोटी मांगे मुंगाय। ता ये दे गोड़ धोन तब रोटी पीठा ल नी मांगे गए मन गा, निक देनो। सुना था दीदी? हाँ, काय बहिनी? जीजा मन ओतका दुरिहा लाए, अब्बड़ कंजूस हे, तइसे लागथे, एको कन रोटी पीठा तलोक नी लाने होही ना? लाने होही वो, जा न मांगबे, तोर जीजा राखे होही। ए जीजा, कइसे ओतका दुरिहा हो त रोटी पीठा तलोक नी? आई। मोला घुरघुरासी लागथे। एकर लान ना नोनी, देखबो नहीं। हाँ। ले खोल तो। खोल ले या। आई। जानदार ही का रे। अब्बड़ ममहाथे ना, तेलहा तेलहा। रोटी ममहाथे, खोदरत हे। मार खुरमी ठेठरी लाने होही बहिनी सही में। ले ना रे, खोल ना बने। ये दिया, ये दिया। हाँ, ये दे हरे सही में। ले ना, निकाल ना बहिनी जल्दी। देखदार ही कइसे लागथे। अरे दीदी। ये तो हमर घर के लोटा कस दिखत हे बहिनी। हाँ, ये तो हमर पापा के नाम लिखा हे। हाँ, एमे हमर पापा के नाम लिखा हे। चल तो जाके बताबो। चला। चल तो। बाबूजी। हाँ। हमन गोड़ धोए बर पानी दे रहेन ना सगा मन ला। हाँ, हाँ। तो लोटा ला लगथे ओमन चोरा के धर ले रिहिस बाबूजी। ये तो मोर नाम लिखा हे, देखा। हाँ, ये लोटा में तोर नाम लिखा हे। ये लोटा तो हमर हरे वो। हाँ। जा तोर जीजा ल कबे उसने, कइसे झन के हम नहीं जाना रे लुलू। ए जीजा। ये दे। का ये? तुमन अतका कमी होत रहिस का, हमर घर के लोटा चोरा के धर ले हो तुमन ह? का लोटा ला? हाँ। का लोटा ल काबर चोरा के रखबो? हम नहीं जानन छोटा हाथी। कामे रिहिस ते में ये लोटा ह? तोरी बेग ले निकलिस हे जी। ये बेग ले निकले हे? हाँ। टहलो। ओए। आ तो जी। नी उसरत हे। आ ना गा। नी उसरत हे, आज मड़ई के दिन। का हे? सुन ना। हाँ। ये लोटा ला गोड़ धोए पानी दे रिहिस का जी? त ते नी जानबे जी। नहीं गा। हाँ। त ये बेग में कइसे आ गे? ये हे, ये हे, नाम नी धरों मैं, ये हे। काय? एला मोरो बिसने ले देबे। तोर ते हाथ अब्बड़ इंजर वाला हाथ। ये बेग ला काकर हाथ में पहुंचाए? ओ जीजा के हाथ में। वो देख, तोर हाथ में पहुंचाए हूं कथे। सुन न टहलू। हाँ। ते मोला मत फंसा भाई, एक तो मैं बहुत दिन में इसने सगा सोदर के सपेटा परे हों, ते मोला फंसा देबे त मैं गड़बड़ हो जाही ना। ओला छोड़ भैया, ओला छोड़। ले, छोटे छोटे बात छोड़ो, अबे ती बिदा करना हे बेटी के। हाँ। लेट मत करो। ए गौरी। ओला छोड़। हाँ बाबूजी। तैं मोला खाना पीना देहू कि नहीं? हाँ, ले ना, देबो ना का। पीना घलो दूहू। हाँ, वो पीबे। खाना फेर पीना। आय? खाना पीना, अरे चुपे त रह। इसने मन के देखे, महिला मन बइठे रहिन, ते मन भगा गे। भाई, चुप्पे रह तब तो। तहूं ल खा। टहलू, मैं खाना खाए बइठ गेंव, ते दे जाता, चल बइठ ना जी। हाँ, मैं खाना खाए शांति बनाए रखे, शांति बनाए रखे। मोला दे जरा, मोला वो पानी दी, तब खाहूं मैं। ए गौरी, जा ना ओला बैठे वाला ते खाना दे देबे। हाँ। जा बेटी, ओला ते दे देबो। अपन अपन खाना दी, तब खाबे गा। ए समधिन महाराज। कइसे? अइया, इधर कर बैठे। अइसे? ये का? ईसर बैठे बारी का। इसने रथे तुंहर चटई हा। त किसे रथे? अरे तेरे बाप रे। ये दई हा, ये दे गा मोरो पति पत्नी समधिन बने। अब्बड़ दिन के खाए नहीं हे कहिके एक कुड़ेरा दे। अब साग या, साग। आई, नहीं लाने हो का गा? साग तो नहीं लाने हस। सुनत हस समधिन महाराज? हाँ। अभी साग भुंजाए नहीं हे त कइसे चटनी सन खा लेन जी? चटनी सन? हाँ। तब बइठ ना त। आई, बैठू तभे खाबे। बैठबे तब हमर कांवरा उठथे भाई। ले ये। आ उखरू झन बइठबे। काबर या? उखरू बइठे ल कतका बेर निकल के भगा जाथे। क्या? फेर भाई बताए बात अलग होथे, पावन के फांदा। चल खा ले जल्दी। ये दे, आप कैसे भाग? सुनत हस? बता। तुंहर घर तो अब्बड़ रहिस हे कथे, कइसे चटनी लाने हस? अई त का होगे, तुमन बताए नहीं हो ना, त लकर लकर में रांधे नहीं हन, देख नौकरे सन खा ले। चटनी सन खाही कहा दोबे? त कइसे नहीं खाबे? गरीब एकर मतलब। त? सुनत हस? सुना ना। मैं मेड़वा डौका नो हों या, चटनी मा खाहूं। अरे! मेड़वा डौका नो हों या, चटनी मा खाहूं। अरे! चटनी मा खाहूं। सुन त सुन ओ गोरी, तहूं करे मुंह चोरी। सुन त सुन ओ गोरी, तहूं करे मुंह चोरी। मुंह ला फुलाबे, पेड़ा में ठठाहूं, मैं मेड़वा डौका नो हों, चटनी मा खाहूं। मेड़वा डौका नो हों, चटनी मा खाहूं। सुन त सुन ओ गोरी, तहूं करे मुंह चोरी। सुन त सुन ओ गोरी, तहूं करे मुंह चोरी। आ मुंह ला फुलाबे, पेड़ा में ठठाहूं, मैं मेड़वा डौका नो हों, चटनी मा खाहूं, मैं मेड़वा डौका नो हों, चटनी मा खाहूं। हाँ, जल्दी। ये दे। अब नहीं, एक पसिया बाचे हे ना, अपन डौका जात के जूठा ल खा दे। एकन पसिया हे तेल झेल देबे। हाँ। ये दे आ, तोला बार बार चेता देत, अइसने बइठे करबे, अइसने बइठबे तहन नहीं भागे वो। टहलू? हैं? चल ना जी, मैं कतका बेर के खा के उठ गे हूँ, चल। तोर मन, हैं? हाँ, हाँ। आ तोर का नाम हे नहीं बताए। त अभी राधा। हैं? गौरी, गौरी कहाथे, नहीं सुनत हस? तोर नाम गौरी? हाँ। महूं ल पूछ ना। अई त का नाम हे? मोर नाम त अबगा गौरा या। अइसे त रास बरग माढ़त हे, थोक थोक जमत हे। ये दे ले जा। ले लेगा तुम। हैं? अब के साल होहे तोला? काबर रे? बनही। रास बरग मढ़ाए बर हे गा। हैं? मोला त अभी 18 साल चलत हे। हैं? 18। तोला? मोला 18.5। हैं? ये दे बनही तो रास बरग मारतेच। जम जही तइसे लागत हे। जमत हे, ते जाड़ करत हे ना पहाती। ए मामा। हाँ जी। ओ, जल्दी जल्दी बिदा विदा करवाओ। रहा ना जी, गाँव वाला मन ला नेवता दे, हाँ? गाँव वाला मन ला नेवता देव। हाँ। ज्यादा तो एदे मर्दनामा मन ज्यादा दिखत हे। कइसे करबे त? दाई दीदी मन, हाँ, दू तीन झन हे। ए गौरी। हाँ बाबूजी। जा न बेटी, तोर जतका सहेली हे अउ जतका गाँव के सब ला नेवता देबे, हैं? हाँ। हाँ, ले जा। नेवता दे देव, जल्दी जल्दी बिदा विदा करवाओ। हाँ, हाँ। काबर पढ़े लिखे लड़का हे, टाइम नहीं हे, फेर जाही रायपुर। आ दू दिन छोड़ दिही अपन बाई ला, फेर आही, फेर जाही। पढ़इया लिखइया नौकरी वाला मन के तो उसने ताय, कारोबार उसने तो हे। ये दे, बेटी बिदा करत लागथे कनी, जेकर बेटी रथे ते जानथे। गांव में एक झन के बेटी रथे, सबके बेटी हे। इकर घर में देखथों, ममा घर कोई कमी नहीं, एक से एक लड़की, एक से एक लड़की। अभी तो एके झन लड़की के शादी करे हन। तोपे ढांके लागथे गा, त यहाँ दे कइसे कथे, "ले भई गे ना, अउ कते," अइसे कथे, मुड़ कान ढांकथे। ले सगा हो, जल्दी जल्दी बिदा कर। हाँ, हाँ। चलो। जा दुलौरी बेटी, वाह, वाह। जा दुलौरीन बेटी, ते मइके के सुध झन गमाबे। जा दुलौरीन बेटी, मइके के सुध झन गमाबे। मइके छोड़त हावस कोरा, छोड़त हावस। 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 सुख में जिंदगी पहाबे। दुलौरी बेटी, मइके के सुध झन बेटी जवान हो गई, बेटी जवान हो गई, बिहाव रचाना पड़ता है। बेटी जवान हो गई, बिहाव रचाना पड़ता है। कितनो लाडली प्यारी क्यों ना हो मेरे दोस्तों, एक दिन मैहर से विदा कराना पड़ता है, मैहर से विदा कराना पड़ता है। इसी भावुक आत्मा के साथ बेटी को विदा करते हैं हम लोग। दुलारी बेटी के सुध झन गमाबे। जा दुलौरिन बेटी, मइके के सुध झन गमाबे। मइके छोड़त हवस कोरा, छोड़त हवस। मइके छोड़त हवस कोरा, छोड़त हवस। जिनगी पहाबे। कइसे करबे सगा, आना जाना लगे हे, ये दुनिया के रीति हे। बेटी बिदा करत तो लागथे। ए मोती, देख बेटा, मोर लड़की ना आज तक के ना खेत गे हे, ना खार गे हे, ना रांधे जाने, ना गाढ़े जाने। तोर अपन समझ के रख। कृपया हल्ला शांति बनाए रखें। तोर मैं हाथ ले दे भाइयों से निवेदन। देख बाबूजी। खुशी रहना। अब ये लड़की के बिदाई में मिथिलेश भैया हा 50 रुपया के दान करे हे, अपन लड़की समझ के। भाई, बस्ती काकरो बेटी रथे ते सबके बेटी मई हे, जे जानथे ते जानथे दुख ला गा, बेटी बिदा करत लागथे। देख बाबूजी, आज कोई नहीं जाने रांधे गढ़े बर, एला मैं सिखाहूं, मैं बताहूं, ये मोर परिवार हे, हाँ। है ना, ये मोर बाबूजी हे, मोर अड़ोसी पड़ोसी हे, सब बताहूं तब तो सीखही का, हाँ, है ना का? कहा बेटा, हाँ, हाँ। सब जब तक नहीं बताबो तब कहाँ जानही? हाँ, सही बात ना, बताए लागही भाई। ये मला, ओकर सारी मला तो एक जरूरत पड़ही। ए गौरी। संग छोड़ो। जा ना बस स्टैंड ले छोड़ के आबे, ठीक है। संग छोड़ो नहीं जरूरत पड़ही त मोर कर रही ओकर सारी। चल टहलो। आय? चल बस स्टैंड तक चलत हे, तहन फेर गाड़ी में चलबो, ठीक है? चल ना ता बस स्टैंड तक ले छोड़बे नहीं। मैं जात हूँ, चल ना। चल, इसने बने लागथे मोला। जाथे त बने लागथे। ये दे, छोड़े ल जान लागथे गा, एके झन नी बने। चल। चल ना यार, ते कइसे ढेरियात हस? एकदम अपन हा पातर पातर हों कि ढेरियात हे, पातर हों कि नहीं ढेरियाय के। एकदम छोटा हाथी ल भेजत हे, अउ मेटाडोर ह नी जात हे। चल यार। ए गौरी। हाँ दीदी। ए दे बस स्टैंड तो आ गेन नोनी। त जा ना यार, तोर जीजा ला संग छोड़ो नहीं, पैसा मांगबे। हाँ, तोला मैं कइसे भुलाहूँ दीदी, ओला त मांगहूँ चो। हाँ, जाबे मांगबे जा। मोर कर पैसा कुकुर नहीं पूछे। ए, क्या? हाँ, का ए? सुनत हस? हाँ। हमर छत्तीसगढ़ में एक ठन रिवाज हे, तेला जानथस नहीं गा? का रिवाज हे तेला बताओ ना गा। कोनो ह अपन बहिनी मन ला बिदा करे बर आथे नहीं, त हाँ। संग छोड़ौनी दे लागथे। हाँ, संग छोड़े दे लागथे चे। हाँ। त मोर कर तो मैं पर्स वर्स भी नहीं रखे हों। काहे मोर एटीएम ना ओ टहलू हरे। उही हरे का? हाँ, मोर एटीएम उ हरे, ओ मसकहूँ ना, तहन ओ पैसा निकल जाही। एटरी? चल, ओकरे जाबो न, चलते हैं। ये समधी। कइसे समधी? का हे? त हमला संग छोड़ौनी नहीं देस यार। वो तो दिहूँ जे, मैं तो पैसा गनत रहें, कितना चाहिए? कतका देबे? प्यार देबा आए रहे इनकार हो गे। प्यार देबा आए रहे इनकार हो गे। टूरी आइसक्रीम खा के फरार हो गे। टूरी आइसक्रीम खा के फरार हो गे। तारा कुची बंद कथे। हाथे अच्छा लागथे। कतका चाहिए? कतका देबे? इकरवा ने कनी। जेन बता ना तो। के पैसा चाहिए? कतका देबे? आय? ते कनी आ ना। ये दे आ। हाँ? हमन गौना ले लान नहीं। हाँ। तान ते मोला खाना दे, तान मोर मन तोर में बस गे। सही में? I love you. ये दौलत सोनवानी जो बेगरपाला सचिव हे, ओकर तरफ से 100 रुपया पुरस्कार मोर संगवारी नाचा पार्टी ला, अउ बहुत बहुत धन्यवाद। मोला तो अइसे लागथे, ते पैसा मांगथस ना। हाँ। मैं शादी करके बिहा के ले जातेंव, तइसे लागथे। सही में? हाँ। अब महूँ तोला देखेंव नहीं। हाँ। अरे माँ कसम, तहूँ मोर दिल में बस गे हे। मोरो या तोला देखेंव नहीं, त गाड़ी खूंटा टूट गे। वो पैसा दिस ना, हाँ। संग छोड़ा नहीं महूँ दूँ, फेर अइसे बात या। बता ना, का बात हे? कइसे बताऊं? बता। मोला तोर बर लगे हे पानी वो। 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 अउ ये गवन ले ल जाबे तेकर बाजा के पार अइसे बात हे, भुसरुंग, भुसरुंग, भुसरुंग। भैया मन हा तोला या देख के नहीं हा। हाँ। गौरी, 30 रुपया, 40 रुपया घेन भैया दिस हे। हमार मोर संगवारी पार्टी के ओर से बहुत बहुत धन्यवाद। आ ये दे। टहलू, ए टहलू। ओए। चल ना जी, पैसा वैसा दे ना भैया, चल चल, लेट होत हे गा। तोर बन गे तहन बन गे जी। ए ले। ते कतका हे दाई? ये हा, 1500 हे। ये या? हाँ। ये 10 रुपया के तेहा हमन ला का लेवा देवत हे दादा? नवा नोट हे, जइसे बात हे। हाँ। कल के दिन में मैं तोर शादी करके लेगहूँ। पसंद कल लेगबे, कल लेगबे, लेकिन अभी ने 10 रुपया हम नहीं धरन दादा, तोर बहिनी ल खवा लेबे जाना एकदम। ता तोर बहिनी ल खवा लेबे कि के हमला तोर बहिनी ल खवा लेबे कथा? हाँ। ये दे 10 रुपया दे हन, हमको चक। हाँ। ए टहलू। आय। चल ना जी, चल, लेट होत हे गा। का करबे, वो भैया हे ना, एक ठन गाना के फरमाइश दे तोला जाना। ले समधिन महाराज, जा झाली। अब ले, बताए दे, सुरता कर रहे हैं। हाँ। हाँ, ले। त कब आबे मोला लेगे बर? आय? कब आबे? मैं फोन करहूँ, तो रेहेल बता रहा। काला? मोबाइल नंबर बता। लिख। हाँ, ले। 13। राना मोबाइल नंबर ले लिखन दे। जीरो लाइट वाला गाना का। मोला नहीं आता है। ले गाबो, गाबो। रा, रा। रे, मोबाइल नंबर बता। तो नंबर बता। ले लिख, 8 9 10 11 12 13। 8 9 10 11 12 13। आ मोर मोबाइल नंबर लिख। 22 0, 22 0 लिखे? क्यों? 0 0। हाँ। सुन। 22 0 0 0 सुन। ले लिखा गे। फोन करबे ना? ता वक्त परित काल करबे हैं? हाँ। काल करबे तहन परान छूटही। ले टाटा। हाँ, टाटा। बाय बाय। बाय बाय। ओ बाय डार्लिंग। टहलू। ए टहलू, चल गाड़ी चालू कर, इच्छा। ओ भैया, का गाना का चल सुन के पहले आ। हाँ। ले लो, कर फरमाइश ला। गरियाबंद सोना चांदी वाले दुकान, मेन रोड गरियाबंद वाले धीरज सोनी की ओर से हमला 100 रुपया के पुरस्कार प्राप्त हो हे। तो मोर संगवारी नाचा पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया अदा। वो गाना के भैया, हाँ। 40 रुपया दे हे, मोर पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। ले फरमाइश ला पूरा करबो ना, कॉमिक ला चलन हो धीरे धीरे। हाँ, ओकर फरमाइश ला पूरा करे लागही। चल, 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 तोर गाड़ी चालू कर, चल। हैं? तोर गाड़ी चालू कर ना जी, चल। हाँ। ए दे बीच ले जाओ, हमन आप जात हन। ए दे एती आ। बताए तेला सुरता करे हस ना? हाँ, करे ना। वक्त पड़ही ना, त फोन करहूँ। हाँ, करबे। ते पहिली फोन करबे। हाँ। है? बाय, हाय। हाँ। आबे दे, जाना हे गा। ए भैया। हाँ। ए गाड़ी सेल्फ वाला हे। सेल्फ वाला हे जी। चल बैठ। चार्जिंग ठीक हे ना? एकदम जोरदार। हाँ, ले चल। बैठ। ले बैठ गया। भाभी, नैरा भाभी। हाँ, का हे बता? कार्तिक, ए, बैठे हो? हाँ, बैठत हँव दे। ए, भाभी। हाँ, का हे? हमन बैठे हन, तइसने फलास के बैठे हस ना? ते कइसे गोठियाथस बाबू, मैं साड़ी पहिने हँव, कइसे बैठे हँव उसने गा? ता कइसे बैठे हस? मैं तो एंटी बैठे हँव बाबू। एक अंगू बोचक जाबे तब। नहीं बोचकँव या। अइसने बैठे रहिते कहत। एक अंगू बैठे हँव। अइसे? हव। भैया। हाँ। तोर हाथ ला दे। ये तो जी। मोर पेट में रख। हाँ, ये रखे हँव। भाभी। हाँ, का हे? तोर हाथ ला दे। काबर गा? भैया के पेट में रख। हाँ, ये दे। टाहलू। आए? मैं हा मोर हाथ ला तोर पेट में राखे हँव। हाँ। अउ तोर भाभी मोर पेट में राखे हँव, त का होही जी एकर से? पेट्रोल के खपत कम होथे। कहीं पेट्रोल के खपत होही पगला? हैं? अइसे कर ते हा। हाँ। चल तो ते अगुवा, हमन आथन तोर भाभी सन। त तुमन आहू? हाँ, हमन बस में आथन। बस में। देख, आए बर आहू, फेर ए नावा नेवन नीन भाभी हा। त कइसे मैं नइ जानँव जी, नावा नेवन नीन? नहीं, एकर से ज्यादा बातचीत मत करबे कथूँ। नइ करँव गा, न गोठियाँव घला नहीं। आ बीच में पैदल आहू ना, जंगल परथे तब गोठियाबे झन। काबर जी? नहीं गा, ओकर बड़े बड़े बाघ भालू निकलथे। त गोठियाहूँ त बाघ भालू कइसे करही? वाह, तोला खाही, एला छोड़ दिही। अइसे का? अरे भाई, बाघ भालू निकलथे, मत गोठियाबे। नइ गोठियाँव ना? नेवन्नी नहीं, मत गोठियाबे। हाँ, ले चल, ठीक हे, टहलू, मैं आत मैं अगुवात हँव। हाँ, चल अगुवा। चल, ठीक हे। मैं अगुवात हँव, कहि देंव जरूर, लेकिन रहा तो ये भाई आधा बीच में गोठियाथे, का करथे, चुप्पे सुनना चाहिए। सुन ना। हाँ, का ए बता ना? तोर नाम का हे जी? मोर नाम ला नइ जानत हस? शुरू होगे ना। मोर नाम तो हे रेखा। अच्छा, रेखा हे तोर नाम? हाँ, मोर नाम रेखा हे जी, रेखा। तो चलो, हमने इधर देखा। अउ सुन ना। हाँ? मोर नाम ला तो पूछत हस, अउ तोर का नाम हे? चुप्पे रहा, मोर नाम मजा ही। चुप्पे रहा तब तो मजा ही, एक कन रुके रह ना। मोर नाम मोतीलाल हे। अइसे? हाँ। बहुत अच्छा नाम हे जी तोरो नाम हा। अउ तोरो नाम तो बड़ा खूबसूरत नाम हे जी। अच्छा। कतेक कतेक पढ़े लिखे तेला हेडमास्टर अब परीक्षा लेथे। सुन ना। हाँ, का ए बता ना? तोर पढ़ाई कहाँ तक हे रेखा? अच्छा, मोर पढ़ाई ला पूछेस? हाँ। मैं हा ज्यादा नइ पढ़े हँव जी, लेकिन बीए पास करे हँव। आजकल के मन जी कथे, अइसे होई जी, अइसे होई जी। अउ टूरी मन कहूँ संगर गे रहिन, हाय, जाना माना पिरात हे। सुन ना। हाँ, का ए बता ना? मैं ना भैया भाभी ला इतना विश्वास नइ करे रहेंव कि इतना खूबसूरत लड़की, इतना ज्ञानवान, इतना पढ़े लिखे मंगही से करके, लेकिन मोर तो दिल खुश होगे, एकदम गदगद होगे। माँ कसम, का मस्त लड़की मांगे हे यार, चुन के मोर भैया भाभी मांगे हे। ते कहाँ रे खसमाड़ू, इसने कहाँ देखे रहे? लड़की एकदम ब्यूटीफुल, अब ये खसमाड़ू, वो हे एमए बीए करे हे, ले दे के 8वीं पास। सुन ना जी। हाँ, का ए बता ना? जाए बर जावत हन घर। हाँ। है ना? हाँ। तो कुछ, अब का हे, मैं शहर में भी रहत रहेंव। हाँ। तो मोला उतना शायर शायरी गीत वीत नइ आय, तो तोला आत होही, गाँव में रहत रहेस ते, कुछ शायरी वायरी सुना देना, कहत रहेंव। ये मोला दूनों झन छोड़ दे, मोला डर लागत हे। ते कइसे बात करथस? मोर जी पोट पोट करथे। महू ला नइ आय भाई गीत गोविंदा अउ शायरी वायरी नइ आवे। ले ना रेखा, कुछ शायरी सुना दे। नइ आय मोला, ते सुना दे। मैं सुनाहूँ? हाँ, ते सुना। अच्छा, त सुनत हस रेखा? हाँ, का ए बता ना? मेहंदी रंग लाती है सूख जाने की बाद। अच्छा। मेहंदी रंग लाती है सूख जाने की बाद। हाँ। तेरी याद आएगी रेखा बिछड़ जाने के बाद। वाह, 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 क्या बात है, क्या बात है। पाप पुण्य के लगे तराजू धर्मराज तौलैया हे। पाप पुण्य के लगे तराजू धर्मराज तौलैया हे। टूरी टूरा के प्यार चलत हे, टहलू राम देखैया हे। सुनत हस? हाँ। अजी लिखती हूँ खून से, स्याही मत समझना। अच्छा। अजी लिखती हूँ खून से, स्याही मत समझना। अरे मैं तो सिर्फ तुम्हारी हूँ, मुझे पराई मत समझना। वाह, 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 क्या बात है। पानी गिरता है तो जमीन हो जाता है खोदरो। पानी गिरता है तो जमीन हो जाता है खोदरो, टूरी स्मार्ट है, टूरा है थोथरो। चांद चांदनी से होते हैं, सितारों से नहीं। चांद चांदनी से होते हैं, सितारों से नहीं। प्यार एक से होते हैं, रेखा हजारों से नहीं। क्या बात है, क्या बात है। जतका बेर ले मैं आए हंव, मोला बनाथे उल्लू। जतेक बेर ले मैं आए हंव, मोला बनाथे उल्लू। ओकरे सेती एमन दुकान में जाके खाथे बाबा जी के ठुल्लू। सुन ना, अरे बादल गरजती है पर बरसात नहीं होती। अच्छा। अजी बादल तो गरजती हैं पर बरसात नहीं होती। आपकी याद तो आती थी सनम, पर आपसे मुलाकात नहीं होती। वाह, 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 वाह। पान में मसाला है तो पिपरमेंट क्या करेगा? पान में मसाला है तो पिपरमेंट क्या करेगा? टूरी टूरा सत्ती जात है, गाँव वाला क्या करेगा? तोर गुरतुर बोली हा वो, मोर मन ला मोहि डारे। तोर पतली कमरिया हा या, मोर मन ला मोहि डारे। ए तोरी मीठी मीठी बोली हा गा, मोला नीक लागे। हे तोरे चलती सारा हा गा, मोला पगली बना डारे। आ जा रे मोरे मैना, आ, आ, आ जा रे मोरे मैना। आ रे मोरे भैरा, आ, आ, आ रे मोरे भैरा। मोरे गुरतुर बोली हा वो, मोरे मन ला मोहि डारे। मोरे गुरतुर बोली हा या, मोरे मन ला मोहि डारे। तोरे पतली कमरिया हा या, मोला घायल कर डारे। तोरे पतली कमरिया हा या, मोला घायल कर डारे। तोर चलती चूड़ी हरे, मोर दिल मा बना रे। तोर मीठ मीठ बोली, मोर मन ला मोहि डारे। ए तोरी चलती सारा हा गा, मोला पगली बना डारे। तोरी चलती सारा हा गा, मोला पगली बना डारे। फूल सहिन तोर चेहरा गोरी, चंदा माथ के बिंदिया वो, चंदा माथ के बिंदिया। फूल सहिन तोर चेहरा गोरी, चंदा माथ के बिंदिया वो, चंदा माथ के बिंदिया। मोरे गुरतुर बोली हा या, मोरे मन ला मोहि डारे। मोरे गुरतुर बोली हा या, मोरे मन ला मोहि डारे। तोर करती इशारा हा गा, मोला पागल कर डारे। तोर करती इशारा हा गा, मोला पागल कर डारे। अइसे लागथे थकेन मामी के एक लेखे, सुरताबोन का भांचा के एक लिखता है। चलो बता देथों, एला झन गोठियाबे केहे रहेंव ते तो भइगे। चल रेखा। एक गदर मत आ दे। रेखा। ठाकुर। बता ना। वो गाना बोले हे तेला गाव, पइसा दे हे। हेलो। गाना ला, गाना ला गा दे नहीं या। हाँ। हाँ। शिवराज दीवान। अच्छा। और ग्राम मोहदा धवलपुर के रहने वाला है। वाह, वाह, वाह। ओकर तरफ से 30 रुपए के नगद पुरस्कार, हमार पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। हाँ। और ओकर फरमाइश हे हिंदी गाना। हाँ। मेरी चढ़ती जवानी तड़पे। एक ठन अउ गाना फरमाइश हे, एक ठन अउ गाना फरमाइश हे। ओ कते गाना हे, केचकेचहा गाना हे, कते केचकेचहा गाना। साड़ी कपाल से मैं कैच किया हुआ। मेरे चढ़ती रे चढ़ती जवानी चढ़ गे। ए, ओ दहार, ओ ठकुराइन ल बुला। ए ठकुराइन, ए ठकुराइन। तहूँ ठकुराइन कथा, कहाँ गे वो नहीं कहा जी? ता सब बने बने जी? हाव। अउ लइका मन आगे जी? निपटे बा, उहाँ बढ़िया बढ़िया निपटिस। हाँ। गौना ले ल गे रहेन तिहाँ। हाँ। एके ठो गड़बड़ होगे। काय गड़बड़ होगे? तुमन चोट्टा घराना के कहात रही। कोन किहिस ओसने? हाँ, तोर समधी किहिस। हाँ, समधी सजन हे का ओसने? समधी सजन नहीं, बेग में लोटा मिल गे। हमर बेग में उकर लोटा मिल गे। कहाँ हे मोतीलाल, बला के लान तो। वो तो हे जानो। ए मोतीलाल। ओकर से निपट। ले, पाँव परत गा भैया। खुशी रह। त सुन ना। सुन ना। मोर बात ला सुन ना गा। हाँ। ए नावा नेवरनी ला लाने हँव, अउ लंबा चौड़ा गोठियात हव, त पाँव पर यहूँ तब तो गा। ना, पाँव परे, वो बड़ा भारी पाँव। लोटा के पुरता नहीं होत, कइसे होगे गा? लोटा के पुरता नहीं होत हन, हैं? वो लोटा चोरा डारे रहे हो। वो धोखा से डला गे रिहिसे गा, कुछु नहीं होत रिहिसे। ए, ठकुराइन, ए ता रहे रहा। हाँ, का होगे? वो नत्ता मन ल बताइए दे आगे। ए, टहलू। ए, ओ, ए, अभी आगे गा? पाँव परत। हाँ, ये दाई। हे। ये दाई। का करबे, मईलोगिन मन के आदत हे चिउसने, ये दाई। ये दाई। आई। ये दे बाबू, पानी हो। हाँ, खुश रहो भाभी, खुश रहो। ए, टहलू। ए, ठकुराइन। हाँ, कइसे होगे? हैं? ओला। टहलू। हाँ। ए टहलू। ओए। तोर भाभी ल पाँव परवा ना गा। ए भाभी, अब वो हा, ते जानत हे वो तोर जेठानी हे, अब वो तोर जेठ हे, धुरिया ल पाँव परबे। वो जेठ हे, मैं असाढ़ हूँ। अब असाढ़ हूँ त फुटू फुटिया। ए बहिनी, खुशी रह वो। मोय कुचर के मुखारी करे। हाँ। बच्चा के धनी होय। अउ हम परिस हे। हाँ। है भाई। हाँ। घर के आदमी मन ला जान डारी। जान डारी। अउ रथे गा। हाँ। हैं? परोसी उहू मन ला चिन्हाय लागथे। जा भाभी, चल, अब देवर अउ भौजी तो मैं चिन्हा देथों। ये हा मोर सगे बहिनी, मोर बड़े बहिनी हे, धुरिया ल पाँव पर, तोर डेढ़ सास हे। काली बइठे ल जाबो का? ये तोर बूढ़ी सास हे, पाँव पर छीके पर। ये तोर समधी हे, ओला काली अउ बिहाव करबे, एकर पाँव पर। ये तोर भांचा हे, पर गोड़ छीक पाँव पर। अब एती आ। यहू तोर कुरा ससुर हे, धुरिया ले। एला, ये तोर कुरा, चल पाँव पर। दोनों झन रे गोड़ छीक पाँव पर। चला, अब काली ना गरियाबंद भर घुमाबो अउ। ए टहलू। ओए। आजे मोर देरानी आहे गा। हाँ। अउ ते दुनिया भर गली ल किंदार रथस बेटा, वइसन नी बने गा। चिन्हाय लागथे वो। चिन्हाय लागथे, आज नहीं काली, काली पानी टहलू। हाँ। फेर अइसन बात हे। कइसे? मोर देरानी गा। हाँ। लाखों में एक हे गा। एक हे। हाँ, गऊ किन। हाँ। अतिक सुघर फबे हमर घर ला। घर ला। मैं का बताऊं टहलू। हाँ, बता। हमर छाती ऊंचा हो गिस गा। छाती ऊंचा हो गए, तुम्हारा गैस बीमारी बढ़ गए। सुना था मोतीलाल। हाँ भैया। बहुत खुशी के बात हे भैया। गैस में। आज मोरो बनिस तो बनिस, अब भगवान के दया धर्म से तोरो जोरो जोड़ी जांवर आगे। अब सुंदर ये घर ला हम दोनों भाई मिला के अइसे सुंदर चलाथन हमन मन हा। सुंदर चलाए बर चलाहू। एक ठो लेटर फेर पहुंच गे। ए टहलू। हाँ। जइसे जइसे हमर घर में कइसे? कहीं काम होथे ते डबल डबल चिट्ठी पत्रिका आथे। का बात हे बेटा, पढ़ तो गा। ये छोटे शायद रायपुर में पढ़त पढ़त कहीं फार्म वगैरह डाल रहे हे। मैं हर? हाँ। अच्छा, हाँ, फार्म तो डाल रहे हों जी मैं हर। हाँ। अरे। कइसे? ये मैं फार्म डाल रहे हों, तेकर मोर नौकरी चिट्ठी आ गे हे टहलू। नौकरी का आर्डर आ गे हे? हाँ। कब जाना हे? सुपरवाइजर वाला हले। अच्छा। अरे भैया। हाँ? मोर रायपुर में नौकरी लग गे हे गा। बड़ा ढंग के बात हो गे त जी। आजेच लेवा के लाने हन, कब जाए बर हे? आज शाम तक निकलना हे भाई, एकदम इमरजेंसी वाला हे मोला। ये दे गा, आजेच लेवा के लाने हन, ओकर नौकरी लग गे, अउ भाभी के हाथ के मेहंदी नी निकले हे। कम। सुनत हस रे टहलू? हाँ। 4 दिन के बाद में जाही त नी बनही जी। ना रे, नौकरी के सवाल हे, पैसा में घूमत तेला नौकरी नी मिलत हे। नौकरी? हाँ, कैसे? 8 एक दिन के बाद जातिस त नी बनही। अइसन बात हे सियान, ये ह किस्मत वाला ल मिलथे नौकरी। कैसे? हाँ। ता? दुनिया भर के मन पैसा कौड़ी धर के खोजत हे नौकरी ला। नहीं मिलत हे। नहीं हे वो। अब नौकरी मिल गे, हमर आते साठ हमर देरानी के किस्मत, हमर मन के किस्मत हे। हाँ भाई। आते साठ हमर देवर ला नौकरी मिल गे। लक्ष्मी ये हा। देवर ला पूछ ले, हम लक्ष्मी, वो लक्ष्मी हे। एकर गोबर ला झन फेंकू। का बात? लक्ष्मी के। वाह। पाट ला लिपो रे। ये नावा नेवन नी नहीं से हमर लक्ष्मी हे कथे। सुना थमो। हाँ, लक्ष्मी कथे गा, लक्ष्मी। लच वाली हे। सुनत रहा। हाँ। नारी घलक लक्ष्मी होथे। हाँ। धन घलक लक्ष्मी होथे। हाँ। आय, जैसे जैसे रथे तेला लक्ष्मी कथे। कथे। हमर घर में आते साठ ओकर, हमर घर शुभ हो गे, हमर बर लक्ष्मी हे गा। लच वाली हे, लच वाली। हाँ हो। एकर शरीर में गऊ लोचन हे। वाह। का? तिला लोचन नहीं। हेलो। ए, ऐसे कथों। हाँ। हमर देवर ला बला। आ, एती आ जी। सुनत ह मोतीलाल। हाँ भैया। अब ये नौकरी चाकरी के बात हे भाई। अरे ये रहना बसना सुख सोहर तो सदा दिन चलते रही। भैया, तुमन आर्डर दे देव ना तो मोला अभी निकलना हे। नहीं, मैं तोला इसने आर्डर नी दों। काबर? तोर सात भांवर के बरे बिहाती हे, कम से कम एक भाखा उहू ला तो पूछ ओला ले। पूछ ले। ले ना, मैं पूछ लेथों ना गा। ए बाबू। हाँ, ये दे। हमर गा देरानी आके खड़े हे। अब तोला हमन भेज देबो नौकरी में, ते हमला का सोची हमर देरानी हा? हमर का जेठ जेठानी मन नौकरी के भूखे रहिसे। ये दे रे भाई, यही बात हे। पर हमला नहीं जानिस के कही बाबू। ते कल एक भाखा हमर देरानी ले पूछ ले, ओकर बाद ते जाबे वो। ले चल ठीक हे भाभी, पूछ लेथों, ओकर बाद में चल दूँ। पूछ ले। रेखा। हाँ, काय जी, काय? सुन ना। हाँ, काय, बता ना। मैं तोला लेके लाने हों ना। हाँ। तो मोर किस्मत में ना इतना उजाला छा गे, इतना उजाला छा गे। हाँ। कि आज ही लाने हों तोला, अउ मैं रायपुर में पढ़ाई करत रहे हों ना, हाँ। तो मैं फार्म डाल रहे हों कि कुछ कुछ काम करना हे इसी करके। हाँ। लेकिन आज ही आगे मोला लेटर आए हे, मोर घर में लेटर आए हे कि आज ही मोला बुलावा होत हे रायपुर। आई, हाँ। रायपुर जाना हे तोला? हाँ, रायपुर जाना हे रेखा। त एमा मोला पूछे के का बात हे? का हे? पूछना पड़हिच ना रेखा, का हे आज ही लाने हों मैं तोला, अउ पूछ के जहूँ अइसे करके। सुन ना, हाँ। इही नौकरी ला पाए बर ते अतका मेहनत करे हस, अतका दूर ले पढ़ाई लिखाई करे हस, अउ ये नौकरी ला पाए बर बहुत झन दुनिया, सारी दुनिया तरसत हे, पैसा फेंकत हे, तेला नौकरी नी मिलत हे, अउ ते तो बड़ खुशकिस्मत वाला हरस, आज तोला नौकरी मिल गे हे, तो मोर फिकर झन कर ते, हाँ, ते अपन नौकरी काम करे बर जा सकथस जी। त मैं जा सकथों ना रेखा? हाँ, जा सकथस। ले चल, ठीक हे, मोर बैग वैग ला तैयार कर रेखा, मैं जाहूँ, हाँ जी, मैं तैयार करत हूँ।